जदों मन डोले तेरा, जदों मन डोले तेरा, गुरां नूं याद करिया कर। तो कल लास्ट दिन है, मैं आपको ये कहना चाहती, जो भी माताएं बहनें प्रसाद लेना चाहे व्यास गद्दी से, जरूर देना। तिल फूल जो भी जुड़े हमसे, गुरु महाराज को जरूर अर्पण करें, क्योंकि हमने कथा सुनी है 7 दिन। और भगवान से प्रार्थना करनी कि हे गोविंद, बस ये कथा हर साल चलती रहे, क्योंकि ये जीवन की खुराक है सज्जनों। एक जीवन की एक टॉनिक है, ताकत की कैप्सूल है। 40 साल के बाद यदि ताकत की कैप्सूल कैल्शियम की नहीं खाएंगे तो कमजोर हो जाएंगे। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव, सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम् गुरु मङ्गलम् गुरुवार मङ्गलम्। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम् गुरु मङ्गलम् गुरुवार मङ्गलम्। सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम् गुरु मङ्गलम् गुरुवार मङ्गलम्। सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। गुरु मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु मेरा पार ब्रह्मा गुरु भगवंता। गुरु मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु मेरा पार ब्रह्मा गुरु भगवंता। सब गाइए ताली। श्री राधे। ताली की सेवा करते हैं, सब लोग गाएंगे। गुरु के दर्शन वेख वेख जीवा, गुरु के चरण धोई धोई पीवा। गुरु के दर्शन देख देख जीवा, पूजा, तू मेरी पूजा। गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। हरि बोल श्री राधे। श्री राधे हरि बोल। गुरु मेरा ज्ञान, गुरु मेरा ध्यान, गुरु गोपाल, सुरत भगवान। गुरु मेरा ज्ञान, गुरु मेरा ध्यान, गुरु गोपाल, सुरत भगवान। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। हरि बोल। हरि बोल श्री राधे। जय हो। ऐसे गुरु के बलि बलि जाइए, आप मुकत मोहे पारे। ऐसे गुरु के बलि बलि जाइए, आप मुकत मोहे तारे। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। श्री राधे हरि बोल। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय। हरि ओम, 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 नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति, पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वसंतवारेभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम वायुनंदनाय नमः। शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। जयकारा शेरावाली दा। बोल सांचे दरबार की जय। अक्खियां नेईं रज्जियां तेरा करके दीदार सोहणेआ। अक्खियां नेईं रज्जियां तेरा करके दीदार सोहणेआ। तेरे चन्न जेह् मुखड़े तों देवां सब कुछ वार सोहणेआ। तेरे चन्न जेह् मुखड़े तों देवां सब कुछ वार सोहणेआ। तूं तां पुन्नेआं दा चन्न लगदा, तेरी ते ओते जय होवे। तूं तां पुन्नेआं दा चन्न लगदा, तेरी ते ओते जय होवे। मैं ते करमां दी मारी ने तेरा दर खड़काया। मैं ते करमां दी मारी ने तेरा दर खड़काया। तेरियां तूं जाने असां रब तैनूं चाहया। तेरियां तूं जाने असां रब तैनूं चाहया। अक्खियां नेईं रज्जियां, तेरा करगे दीदार सोहणेआ। अक्खियां नेईं रज्जियां, तेरा करगे दीदार सोहणेआ। तेरे चन्न जेह् मुखड़े तों देआं सब कुछ वार सोहणेआ। तेरे चन्न जेह् मुखड़े तों देआं सब कुछ वार सोहणेआ। तेरे दर बिना थां कोई ना, किते देईं ना विसार सोहणेआ। तेरे दर बिना थां कोई ना, किते देईं ना विसार सोहणेआ। हुन पाईं ना बिछोड़ा तूं, करके करार सोहणेआ। हुन पाईं ना विछोड़ा तूं, करके करार सोहणेआ। अक्खियां नेईं रज्जियां, तेरा करगे दीदार सोहणेआ। तेरे चन्न जेह् मुखड़े तों देआं सब कुछ वार सोहणेआ। तूं तां पुन्नेआ दा चन्न लगदा, तेरी इत्थे ओथे जय होवे। तूं तां पुन्नेआ दा चन्न लगदा, तेरी इत्थे ओथे जय होवे। लोकी तीरथां ते जांदे न, साडा रब दिलां विच वसदा। लोकी तीरथां ते जांदे न, साडा रब दिलां विच वसदा। अक्खियां नेईं रज्जियां, तेरा करगे दीदार सोहणेआ। तेरे चन्न जेह् मुखड़े तों देआं सब कुछ वार सोहणेआ। तेरे चन्न जेह् मुखड़े तों देआं सब कुछ वार सोहणेआ। तूं तां पुन्नेआ दा चन्न लगदा, तेरी इत्थे ओथे जय होवे। तूं तां पुन्नेआ दा चन्न लगदा, तेरी इत्थे ओथे जय होवे। मैं ते करमां दी मारी ने, तेरा दर खड़काया ਏ। मैं ते करमां दी मारी ने, तेरा दर खड़काया ਏ। तेरियां तूं जाणे, असां रब तैनूं चाहया ए। बोलो शंकर भगवान की जय। सतगुरु मेरे प्यारे, वे सानूं भुल्लिया नूं रस्ते ला। सतगुरु मेरे प्यारे, वे सानूं भुल्लिया नूं रस्ते ला। जनम जनम दे मैं भुल्लिया, सानूं भुल्लिया नूं रस्ते ला। जनम जनम दे मैं भुल्लिया, सानूं भुल्लिया नूं रस्ते ला। सतगुरु मेरे प्यारे, वे सानूं भुल्लिया नूं रस्ते ला। राहें राहें लंगर लुआनी, वे थाली थाली ते लिखां तेरा नां। राहें राहें लंगर लुआनी, वे थाली थाली ते लिखां तेरा नां। सतगुरु मेरे प्यारे, वे सानूं भुल्लिया नूं रस्ते ला। जनम जनम दे मैं भुल्लिया, सानूं भुल्लिया नूं रस्ते ला। जनम जनम दे मैं भुल्लिया, सानूं भुल्लिया नूं रस्ते ला। राहें राहें मंदर बनानी, वे इट्ट इट्ट ते लिखां तेरा नां। राहें राहें मंदर बनानी, वे इट्ट इट्ट ते लिखां तेरा नां। सतगुरु मेरे प्यारे, वे सानूं भुल्लिया नूं रस्ते ला। जनम जनम दे मैं भुल्लिया, सानूं भुल्लिया नूं रस्ते ला। राहें राहें बाग लुआनी, वे पत्ते पत्ते ते लिखां तेरा नां। राहें राहें बाग लुआनी, वे पत्ते पत्ते ते लिखां तेरा नां। सतगुरु मेरे प्यारे, वे सानूं भुल्लिया नूं रस्ते ला। जनम जनम दे मैं भुल्लिया, सानूं भुल्लिया नूं रस्ते ला। राहें राहें सड़क रस तेला। शंकर भगवान की जय। जदों याद हारां बाले तेरी आई, अखियां च रोना पै गया वे। जदों याद हारां बाले तेरी आई, अखियां च रोना पै गया। भैड़ी मौत कोलूं प्यार दी जुदाई, अखियां च रोना पै गया। भैड़ी मौत कोलूं प्यार दी जुदाई, अखियां च रोना पै गया। जदों याद हारां बाले तेरी आई, अखियां च रोना पै गया। जय हो। ताड़ी, मिट्ठी मिट्ठी ताड़ी। हरि बोल, जय हो। हरि बोल, जय हो। हर दम दिल मेरा रोंदा ऐ सड़दा, रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं करदा। रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं करदा। रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं करदा। हर दम दिल मेरा रोंदा ऐ सड़दा, रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं करदा। रब दी जुदाई कोलों पैदा भी नहीं करदा। सानू भुल जान वालिया वे, असां बैठे आस लगाई। सानू भुल जान वालिया वे, असां बैठे आस लगाई। अखियां च रोना पै गया। ओ जदों याद हारां बाले तेरी आई, अखियां च रोना पै गया। जय हो। हरि बोल। ताड़ी मारिए। जय हो। जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। श्री राधे। हर दम जिंद पीरां जग विच हो खानी, साडे नाल प्यार पा के दे गया धोखा नी। साडे नाल प्यार पा के दे गया धोखा नी। साडे नाल प्यार पा के दे गया धोखा नी। हर दम जिंद पीरां जग विच हो खानी, साडे नाल प्यार पा के दे गया धोखा नी। साडे नाल प्यार पा के दे गया धोखा नी। सानू भुल जान वालिया वे, डाढी अग तूं विछोड़े वाली लाई। सानू भुल जान वालिया वे, डाढी अग तूं विछोड़े वाली लाई। मक्खियां चराउणा पै गेआ। ओ जदों याद हारां वाले तेरी आई, मक्खियां चराउणा पै गेआ। जय हो। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। जय हो। श्री राधे, जय हो। हरि बोल। प्यार तेरे ने साडे दिल नूं सताया ए, रोंदियां ने अक्खां, तरस नहीं आया ए। रोंदियां ने अक्खां, तरस नहीं आया ए। ओए रोंदियां ने अक्खां, तरस नहीं आया ए। प्यार तेरे ने साडे दिल नूं सताया ए, रोंदियां ने अक्खां, तरस नहीं आया ए। ओए रोंदियां ने अक्खां, तरस नहीं आया ए। सानूं भुल जान वालेआ वे, असां बैठे आस लगाई। सानूं भुल जान वालेआ वे, असां बैठे आस लगाई। अखियां च रोना पै गया, ओ जदों याद हारां वाले तेरी आई, अखियां च रोना पै गया। ओ भैड़ी मौत कोल प्यार दी जुदाई, अखियां च रोना पै गया। हरि बोल श्री राधे। हरि बोल। श्री राधे। हरि बोल। जय हो। श्री राधे। बोलो शंकर भगवान की जय। सारे लोकी मैनू पुछदे तेरा हारां वाला की लगदा। ओ दुनिया वालो तंग ना करो हे, हिरदे दा ठाकुर मेरा। ओ सारे लोकी मैनू पुछदे तेरा हारां वाला की लगदा। ओ सारे लोकी मैनू पुछदे तेरा हारां वाला की लगदा। ओ दुनिया वालो तंग ना करो ए। हिरदे दा ठाकुर मेरा। ओ दुनिया वालो तंग ना करो ए। हिरदे दा ठाकुर मेरा। हरि बोल श्री राधे। रहो। ओ हर वाले मेरे ने लीला लाई। हर वाले मेरे ने लीला लाई। ओ हर वाले मेरे ने लीला लाई। हर वाले मेरे ने लीला लाई। ओ दुनिया वालो तंग ना करो ए, लीलाधारी आ मेरा। ओ दुनिया वालो तंग ना करो ए, लीलाधारी है मेरा। ओ सारे लोकी मैनू पुछदे तेरा हारां वाला की लगदा। ओ दुनिया वालो तंग ना करो ए। हिरदे दा ठाकुर मेरा। हरि बोल। जय हो। हरि बोल। ओ हर वाले मेरे ने भगवत लाया। हर वाले मेरे ने भगवत लाया। ओ हर वाले मेरे ने भगवत लाया। हर वाले मेरे ने भगवत लाया। ओ दुनिया वालो तंग ना करो ए, भगवत धारी आ मेरा। ओ दुनिया वालो तंग ना करो ए, भगवत धारी है मेरा। ओ सारे लोकी मैनू पुछदे तेरा हारां वाला की लगदा। ओ सारे लोकी मैनू पुछदे तेरा हारां वाला की लगदा। ओ दुनिया वालो तंग ना करो ए, हिरदे दा ठाकुर मेरा। ओ दुनिया वालो तंग ना करो ए, हिरदे दा ठाकुर मेरा। ओ हर वाले मेरे ने प्रेम सिखाया। हर वाले मेरे ने प्रेम सिखाया। ओ दुनिया वालो तंग ना करो ए, प्रेम दा सागर मेरा। ओ दुनिया वालो तंग ना करो ए, प्रेम दा सागर मेरा। ओ गे मैनू पुछदे तेरा हर वाला की लगदा। ओ दुनिया वाले मैनू पुछदे, तेरा हारां वाला की लगदा। ओ दुनिया वालो तंग ना करो, ए हिरदे दा ठाकुर मेरा। ओ दुनिया वालो तंग ना करो, ए हिरदे दा ठाकुर मेरा। जय हो। बोलो शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। तवियां किनारे हारां वाले दा डेरा, तवियां किनारे हारां वाले दा डेरा, सानूं भी लै जायो नाल श्यामा, सानूं भी लै जायो नाल श्यामा। तवियां किनारे हारां वाले दा डेरा, तवियां किनारे हारां वाले दा डेरा, सानूं भी लै जायो नाल श्यामा, सानूं भी लै जायो नाल श्यामा। श्री राम। हरि बोल। श्री राधे। हरि बोल। जय हो। औसियां पावां नाले कागे उडावां, औसियां पावां नाले कागे उडावां। हो गईयां हाल बेहाल श्यामा, हो गईयां हाल बेहाल श्यामा। तवियां किनारे हारां वाले दा डेरा, तवियां किनारे हारां वाले दा डेरा, सानूं भी लै जायो नाल श्यामा, सानूं भी लै जायो नाल श्यामा। हरि बोल, श्री राधे। श्री राधे। हरि बोल। इधर मैं देखां श्यामा, इधर मैं देखां, इधर मैं देखां श्यामा, इधर मैं देखां। लंघ गया केड़े राह वे श्यामा, लंघ गया केड़े राह वे श्यामा। तवियां किनारे हराम वाले दा डेरा। तवियां किनारे मुरली वाले दा डेरा। सानू भी लै जायो नाल श्यामा, सानू भी लै जायो नाल श्यामा। मैं सना दा, इक संत होए, इक भगत भगवान दे, जिंदा नां हा तुकाराम, संत तुकवा। इ'यां बैठे दे सत्संग करा दे हे, जि'यां मी बैठे दे करा दा, अग्गें संगत बैठी। तुकाराम गी बुलावा आई गेआ भगवान दे घरा। भगवान आई गेआ सामने लैन। तुकाराम ने आखेआ, "हत्थ खड़े करो जिन जिन भगवान दे घर जाना।" संगत बड़ी बैठी दी, बड़ी संगत बैठी दी। "भाई, हत्थ खड़े करो जिन जिन बंसी आह्ले दे घर जाना।" ते लोकें सोचेआ, "इ'यां भौंकी जा दा, दुनिया गी थोड़े लब्भा दा, उसी ते भगवान लब्भा दा हा।" कोई बी नहीं बोलेआ। में गा दा हा ना, "सानू भी लै चलो नाल श्यामा।" कोई नहीं बोलेआ। संतें गी पहचानना बड़ा औखा होंदा। अज्ज धोड़ी कुसा ने भी संत गी नहीं पहचानेआ, कोई बिरले जे लोक होंदे जेह्ड़े पहचानदे, ओह् इस भव सागर च पार होई जंदे। ते तुकाराम जी आखन लगे, "हत्थ खड़ा करो जिन जिन मेरे कन्नै रब दे घर जाना।" कोई नहीं बोलेआ। अग्गे तुकाराम दी घर आह्ली बैठी, उन्नै आखेआ, "भागवान ने, तूं गै चल।" उन्नै आखेआ, "तूं रोज बोलदा रौह्ना।" महाराज जी, दिखदे दिखदे कलयुग दी गल्ल ऐ, एह् स्टेज गै भगवान दे घर चली गेई। स्टेज गै भगवान दे घर चली गेई। लोक दिखदे रेही, कीर्तन चला दा हा, लोक अक्खां बंद करियै कीर्तन करा दे हे, ताड़ियां मारा दे हे। जिसलै अक्खां खोलियां ते स्टेज उप्पर तुकाराम, तुकाराम चली गेआ भगवान दे घर। मेरा आखने दा भाव, इन्नी कमाई ही, इन्नी भक्ति। एकनाथ संत कीर्तन करदे करदे गंगा स्नान करा दे हे। गंगा स्नान करदे बाहर गै नहीं निकले, चली गे भगवान दे घर। संगतां दिखदियां रेही। में तां सना दा हा, भजन करी करी, कीर्तन करी करी, नाम जपी जपी, इक दिन इंसान रब रूप होई जंदा। रब दा भजन करी करी, रब रब करदे करदे ओह्दे बिच ते फर्क गै नहीं रौंह्दा। राम राम जपियै बंदा राम दा रूप बनी जंदा। पर जे राम जपने दी चज्ज होवे, जे राम जपने दी चज्ज आई जाए ते राम राम जपदे राम गै बनी जंदा इंसान। शरीर उ'ऐ रौंह्दा ओह्दा, पर बिच्चा राम होई जंदा। कृष्ण कृष्ण जपदे बंदा कृष्ण होई जंदा। मीरां गिरधर गिरधर करदे गिरधर होई गे। सारी दिन मीरां कुसी जपदी ही? गिरधर। गिरधर दे घर जाऊं, नी मैं गिरधर दे घर जाऊं। मीरा गी ते हर समें गिरधर गोपाल लभदे। गिरधर दे घर जाऊं, नी मैं गिरधर दे घर जाऊं। गिरधर मेरा सांचो प्रीतम, गिरधर मेरा सांचो प्रीतम, भीड़ पड़े चले आऊं, नी मैं गिरधर दे घर जाऊं, नी मैं गिरधर दे घर जाऊं। गिरधर दे घर जाऊं, नी मैं गिरधर दे घर जाऊं। मीरा। मैं सना दा हा, गिरधर गिरधर करदे मीरा गिरधर होई गेई। तुकाराम कृष्ण कृष्ण करदे कृष्ण होई गे। अंदर, अंदरा बदलदा बंदा, बाहरा केह् बदलना होंदा? अंदरा बदली जंदा बाहरा। जिन्नी जिन्नी भजन बद्ध करदा जाग, उसदी प्रीति जिन्नी भगवान कन्नै बद्ध होंदी जाग, इन्ना ओह्दा संसार कन्नै प्रेम घट्ट होंदा जाग। आस्ता आस्ता राम राम जपदे जपदे फिर बंदे गी राम गै सोह्ना लग्गन लगी पौंदा। उसी राम दे नां कोलू सोह्नी कोई चीज नहीं लगदी। जियां सूरदास ने गाए दा ना, लाली मेरे लाल की, जित देखूं तित लाल, लाली देखन मैं गई, ते मैं भी हो गई लाल। आहा। सूरदास आखा दा, लाली देखन मैं गई ते मैं भी हो गई लाल। सुखदेव भगवान सना दे, राजा, इक दिन 5 दिन दे भगवान जिसले उसने पूतना मारी, पूतना इक बड़ी बड्डी राक्षसनी ही, कृष्ण गी मारन गई। सोचा दी कृष्ण कोई सधारण बच्चा ऐ, कृष्ण ने ते सिर्फ माया कन्नै बच्चे दा रूप बनाया, है ते भगवान ऐ। गई मारन, पर मिंटें च मारी ओड़ी भगवान। उन्न बी बड़ा धूं दित्ते दा हा संसार गी। भगवान आखदे, "में आना गै उसलै जिसलै पापी ज्यादा बधी जंदे।" इक दिन माता जशोदा ने कृष्ण गी पंघूड़े च पाए दा, जेह्ड़ी दुद्ध देहीं आह्ली गड्डी होंदी ना, सटका उसी आखदे, उस सटके दे ख'ल्ल पंघूड़ा ते पंघूड़े च कृष्ण गी पाए दा। आपूं कम्म करा दी। इक राक्षस आई, जिदा नां सटकासुर। ओह् राक्षस पिछले जन्म च राजा, साधु दे श्राप कन्नै ओह् राक्षस बने दा, संतें दे श्राप कन्नै राक्षस बने दा। सटके च आनियै ते ओह् मार लगा उसी कृष्ण गी। भगवान ने दिक्खेआ राक्षस बेही ऐ एह्दे उप्पर मिगी मारने लेई। भगवान ने इ'यां पंघूड़े च निक्का जेहा पैर लाया, इ'यां पैर लाया, ओह् पैर जि'यां उस सटके कन्नै बज्जा, गड्डी कन्नै बज्जा, गड्डी फितियां फितियां होई गेई। सारा दुद्ध देहीं डुल्ली गेआ ते बिच्चा राक्षस इक मरे दा निकलेआ। सारे लोक कट्ठे होए, आखन लगे, "भाई, केह् बनेआ? कु'न तोड़ी गड्डी ते कि'यां टुट्टे एह् मटके?" ञ्याणे खेला दे हे, आखा दे, "साढ़े सामने कन्हैया ने लत्त मारी ऐ।" पर लोकें गी यकीन निं होआ। भगवान गी बी पहचानना होए ते बड़ी बड्डी अक्ख चाहिदी। माता जशोदा ने कृष्ण गी चुक्केआ, नुहालेआ, दुद्ध पलाया, गोदी च लेआ। परमात्मा, मेरे बच्चे उप्परा संकट टली। ब्राह्मण सद्दियै स्वस्ति वाचन कराया, शांति पाठ करवाया कि मेरे बच्चे उप्पर कोई ग्रैह् कथा ते दूर होई। बेशक भगवान है, लेकिन माता जशोदा लेई ते ओह् पुत्र है। घरे आए मेरे नंद लाला, काली कंबली नाले रंग काला। कर्मे आह्ले लोक, जिंदे घर ओह् औंदा महाराज जी, भागें आह्ले लोक जिंदे घरें ओह् औंदा। सच में आखा, मीरां दे घर रोज औंदा हा। सूरदास दा कीर्तन सुनन औंदा। सूरदास अन्ना हा, जिसलै सूरदास गांदा हा ना, जि'यां अस गा दे आं, ते मड़ा गोलोक धाम छोड़ियै कृष्ण ओह्दे भजन सुनन औंदा। कैली भला? ओह् लोकें गी नेईं सनांदे, अस लोकें गी खुश करा दे आं, ओह् भगवान गी खुश करदे। हाय हाय, केह् आखदा? घर आए मेरे नंद लाला, काली कंबली नाले रंग काला। मोर मुकट मुरली वाला। आहा, किन्ना सोह्ना, किन्ना सोह्ना। कुंडले कुंडले बाल, नीला नीला रंग, लाल होठ, हत्था च बंसरी, निक्के निक्के पैर, पैरें पंजेबां, हत्थें कंगन, बड़ी सोह्नी उप्पर बूचड़ी। आहा। गोपियां दिखदियां हां, सुध बुध भुल्ली। मोर मुकट मुरली वाला। सूरदास दा कीर्तन सुनने लेई रोज औंदा, साढ़ा नेईं औंदा। कीर्तन अस करने आं, पर साढ़ा नेईं औंदा। की भला? जित्थै पैह्ले बाज ही ना, उत्थै रक्खा कर, बाज गी निं छेड़ा कर, मेरे आह्ली निं छेड़ा कर, जित्थै पैह्ले। अस बी गांदे होइयै, पर साढ़ा निं सुनना औंदा कि साढ़ा गाना च कोई कमी ऐ। मोर मुकट मुरली वाला। तुस बी कदें मेरे कन्नै गाओ ते जरूर आएओ। तुस हेरा फेरी करदे ओ तां निं आंदा। सच बी आखां, तुस पक्की हेरा फेरी करदे ओ। ओह् जानदा ना, उसी पता ऐ भी अद्धे गा दे होंदे न ते बाकी आह्ले चुप होंदे न, क्योंकि मी ते अक्खां बंद कीतियां, उन्न थोड़े कीती दियां न। जे तुस सारे गाओ ते जरूर आएओ। मोर मुकट मुरली वाला। साढ़ा गाना लेखे लग्गी जाए, साढ़ा गाना सफल होई जाए, जे उसी सैल लग्गे। जे उसी निं सैल लग्गा ते साढ़ा गाने दा केह् मुल्ल ऐ महाराज जी? कैह्दे लेई अस इ'यां टटेआ दे? उसी सैल लग्गे। जेह्ड़ा प्रेम कन्नै गांदा, ओह्दा ओह् सुनना होंदा। जे उसी निं सैल लग्गा दा, ते लोड़ की ऐ सानू गाइयै? मोर मुकुट मुरली वाला। आहा, वृंदावन दी गलियें जमुना दे किनारे फिरदा हा। महाराज जी, पक्षी बी दिखदे हे ते पक्षी बी दाना चुगना बंद करी ओड़दे। मोर दिखदे हे ते मोर पालां पान लगी पौंदे हे कृष्ण गी दिक्खी। जमुना दे तीर, जमुना दे पुलन दे उप्पर जिसलै कन्हैया औंदा, जमुना बी आस्ता होई जंदी कृष्ण गी दिक्खने लेई। मोर मुकुट मुरली। हां, बड़ी स्पीड ऐ थुआढ़ी, जि'यां कोई मगर चढ़े दा होंदा थुआढ़े। दस, एह् आ, फाह् बड्ढा दियां। मोर मुकुट मुरली वाला, मोर भगतों का है रखवाला। भगतों का है रखवाला। ओ मोर मुकुट मुरली वाला। मोर मुकुट मुरली वाला। भगतों का है रखवाला। भगतों का है रखवाला। ओ धन्ने दा बनेआ गोपाला, काली कमली नाले रंग काला। धन्ने दा बनेआ गोपाला। काली कमली नाल रंग काला। घर आए मेरे नंद लाला। काली कमली नाल रंग काला। घर आए मेरे नंद लाला। काली कमली नाल रंग काला। मैं सना दा हा, पंजाब च मैं कथा करा दा हा ते इक माता उठी, आखन लगी, "शास्त्री, बड़ा मजा आया।" मैं कैह्दा, "सत्संग दा?" आखन लगी, "ना, सत्संग दा नहीं मजा आया।" मैं कैह्दा? आखन लगी, "तेरी कथा च सौने दा बड़ा मजा आया।" सेई ते नहीं जंदे तुस? नींदर औंदी ना? मड़ा, 2 घैंटे तू कथा करना, इन्नी नींदर पेई जंदी, बौंह्दे गै मिगी सेई जन्नी ऐ। घर मिगी टिक्की खाइयै बी नहीं नींदर औंदी। बुड्ढी। ते शास्त्री, जे तू आखे ते तेरे कन्नै कन्नै रवां, महा अग्गें बड़ी जाना मेरे कन्नै। खलासी कर। घर आए मेरे नंद लाला, काली कमली नाल रंग काला। घर आए मेरे नंद लाला, काली कमली नाल रंग काला। श्री राधे। जय हो, ताड़ी मारिए। जय हो। हरि बोल। श्री राधे। नरसी भगत नंदड़ा नाई। नरसी भगत नंदड़ा नाई। नरसी भगत नंदड़ा नाई। नरसी भगत नंदड़ा नाई। तारी सी मीरा माई। तारी सी मीरा माई। तारी सी मीरा माई। तारी सी मीरा माई। ओ तन्ने धावणिया गोपाला, काली कमली नाले रंग काला। तन्ने धावणिया गोपाला, काली कमली नाले रंग काला। घर आए मेरे नंद लाला, काली कमली नाले रंग काला। घर आए मेरे नंद लाला, काली कमली नाले रंग काला। जय हो। बोलो शंकर भगवान की जय। दिक्खो, भगवान उ'नें लोकें गी बी तारी जा दा जेह्ड़े भगवान कन्नै बैर करा दे। इ'यै लेआ भगवान लब्भग, जेह्ड़े भगवान कन्नै नफरत करा दे लोक, ओह् बी तरी जा दे। उ'नें बी भगवान बैकुंठ भेजी जा दे। हरि ओम। इद्धर आवाज दे, इद्धर आ। इन्ना सोह्ना चला दा हा पैह्ले। मैं सना दा हा। आज कित्थे तैनू सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग दे। आज कित्थे सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। उड कालेआ कावां वे, उड कालेआ कावां वे। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा बोली। ओ चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोली। हरि बोल श्री राधे। जय हो, ताड़ी मारिए, जय हो। श्री राधे, हरि बोल। जय हो। श्री राधे। इस बेड़ी दा मल्लाह कोई ना। इस बेड़ी दा मल्लाह कोई ना। जी चरनां च रक्खीं मालका, इस दम दा वसाह कोई ना। जी चरनां च रक्खीं मालका, इस दम दा वसाह कोई ना। सुन फुल वे गुलाब देआ, सुन फुल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रक्खां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रक्खां, साडे गुरां जी दे बाग देआ। हरि बोल। आटा गुननिया गोह गोह के, आटा गुननिया गोह गोह के। ए आटा गुननिया गोह गोह के, आटा गुननिया गोह गोह के। ओ साडे घर आयो गुरु जी, दुख दसनिया रो रो के। ओ साडे घर आयो गुरु जी, दुख दसनिया रो रो के। ਉੱਡ ਕਾਲਿਆ ਕਾਵਾਂ ਵੇ, ਉੱਡ ਕਾਲਿਆ ਕਾਵਾਂ ਵੇ। ਓ ਚਿੱਠੀ ਆਈ ਸਤਿਗੁਰਾਂ ਦੀ, ਸਾਰੀ ਸੰਗਤ ਦਾ ਨਾਮ ਬੋਲੇ। ਓ ਚਿੱਠੀ ਆਈ ਸਤਿਗੁਰਾਂ ਦੀ, ਸਾਰੀ ਸੰਗਤ ਦਾ ਨਾਮ ਬੋਲੇ। जय हो। श्री राधे। दिल मेरा रजामंद सोहणिया, दिल मेरा रजामंद सोहणिया, दिल मेरा रजामंद सोहणिया, दिल मेरा रजामंद सोहणिया। जी दुनिया ते सोहणे बड़े, सानूं तूं ही पसंद सोहणिया। जी दुनिया ते सोहणे बड़े, सानूं तूं ही पसंद सोहणिया। ਉੱਡ ਕਾਲਿਆ ਕਾਵਾਂ ਵੇ, ਉੱਡ ਕਾਲਿਆ ਕਾਵਾਂ ਵੇ। ਓ ਚਿੱਠੀ ਆਈ ਅਹਲਵਲ ਦੀ, ਸਾਰੀ ਸੰਗਤ ਦਾ ਨਾਮ ਹੋਵੇ। ਓ ਚਿੱਠੀ ਆਈ ਸਤਿਗੁਰਾਂ ਦੀ, ਸਾਰੀ ਸੰਗਤ ਦਾ ਨਾਮ ਹੋਵੇ। हरि बोल श्री राधे। जय हो। जय हो। राह् भुल्लेआं नूं पा दित्ता। राह् भुल्लेआं नूं पा दित्ता। मैं तेरे विच रब दिखेआ, तैनूं सजदा मैं तां कीता। मैं तेरे विच रब दिसेआ, तैनूं सजदा मैं तां कीता। सोहणे फुल्ल वे गुलाब देआ, सोहणे फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। श्री राधे। हरि बोल। जय हो। बूआ पलकां दा टोह् लैण दे, बूआ पलकां दा टोह् लैण दे। गुनाहां दा मैं भरेआ, लख चरनां च रोह् लैण दे। गुनाहां दा मैं भरेआ, लख चरनां च रोह् लैण दे। सोहणे फुल्ल वे गुलाब देआ, सोहणे फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जय हो। जय हो। फुल्ल एहो जेहा नहीं खिलना, फुल्ल एहो जेहा नहीं खिलना। फुल्ल एहो जेहा नहीं खिलना, फुल्ल एहो जेहा नहीं खिलना। मैं लोकां नूं मैं आखदी फिरां, साडे गुरां जेहा नहीं मिलना। मैं लोकां नूं मैं आखदी फिरां, साडे गुरां जेहा नहीं मिलना। सोहणे फुल्ल वे गुलाब देआ, सोहणे फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां, साडे गुरां जी दे बाग देआ। हरि बोल। श्री राधे। बूहे खु'ल्ल गे न मंदरां दे, बूहे खु'ल्ल गे न मंदरां दे। गुरु जी, तुआडी बाणी सुन के पैंछी रोंदे न जंगलां दे। गुरु जी, तुआडी बाणी सुन के पंछी रोंदे न जंगलां दे। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां साडे गुरां जी दे बाग देआ। जी कित्थे तैनूं सांभ के रखां साडे गुरां जी दे बाग देआ। हरि बोल श्री राधे। बोलो शंकर भगवान की जय। तो सुखदेव भगवान सना दे कि राजा, इक दिन नंद बाबा दे घर ब्राह्मण आए, गर्ग ऋषि। यशोदा माता ने उस ब्राह्मण दी बड़ी सेवा कीती, बड़ी सेवा कीती। नंद बाबा ने पुच्छेआ, "पंडित जी, सनाओ, कि'यां आना होया?" गर्ग ऋषि आखा दे, "मी तेरे बच्चें दा नां पाना। एह् जेह्ड़े तेरे दो बच्चे ना, कृष्ण ते बलराम, इंदा नामकरण संस्कार करना ऐ, नाम पाना।" 16 संस्कार होंदे, जन्म कोलू लेइयै मरने धोड़ी मनुक्ख दे 16 संस्कार होंदे। हून सिर्फ दो गै रेही गे, इक मरने आह्ला ते इक कोई जम्मने आह्ला। कन्न स्याने बी इक संस्कार। नंद बाबा गी गर्ग ऋषि आखा दे कि जे मी तेरे बच्चें दा नां सरेआम पाया ते लोकें गी पता लग्गी जाना। नंद बाबा आखा दा, "महाराज, मेरे घर बच्चे बड़ी मुश्कल होए, मी ते शैल फंक्शन करना, बड़ा बड्डा फंक्शन करना ऐ, मी ते खुशी ऐ।" उन्नै आखेआ, "कंस बड़ा पापी ऐ, तू शैल धाम बड्डी करगा, बड़ा बड्डा फंक्शन करगा ना, ते खबर कंस कोल पुज्जी जानी। ऐसा निं होवे कंस तेरे बच्चें गी मरवाई ओड़े। नाम चोरी पाना, गौशाला दे विच पाना।" मैं पैह्ले तुसें सनाया ऐ कि घर विच कोई दान पुन्न करो ते 10 गुणा फल मिलदा, गौशाला च करो ते 100 गुणा मिलदा, ज्यादा होई जंदा। तीर्थ पर करो ते 1000 गुणा, ते मंदर च करो, शिवाले च करो, लक्ख गुणा फल होई जंदा। गौशाला दे विच तेरे बच्चे दा कल नाम पागे। दूए दिन पंडित जी लेइयै कृष्ण बलराम गी गौशाला च। पंडित जी ने आखेआ कि एह् जेह्ड़ा तेरा कन्हैया ऐ, एह् साक्षात भगवान, एह् धरती परा भार खत्म करने लेई अवतार ले दे न। एह्दे बड़े नांऽ होने, पर इसी कृष्ण आखगे, क्योंकि एह्दा रंग काला ऐ, कृष्ण काले गी आखदे। दूए दा नाम बलराम पाया। जेह्ड़े नाम होई गेआ, माता जशोदा आखन लगी, "पंडित जी, हून तुसें मेरे घर रुट्टी खाइयै जाना, में भुक्खे निं जान देना।" गर्ग ऋषि आखा दे, "जशोदा, में नित निजम करना, पूजा पाठ करना।" आखन लगी, "महाराज, तुस चिंता निं करो, थुआड़ी रसोई जेह्ड़ी ऐ, ओह् सुच्ची होग।" आखन लगा, "नेईं, में रुट्टी आपूं बनाइयै खन्ना।" उन्नै आखेआ, "ठीक ऐ महाराज, राशन लेई लैओ, में राशन देई ओड़नी आं ते बनाओ ते खाओ।" माता जशोदा ने दुद्ध देई ओड़ेआ, खंड देई ओड़ी, चौल देई ओड़े। गर्ग ऋषि ने खीर बनाई। खीर जि'यां बनाई, थाली च पाई। हून ब्राह्मण हा, नित निजम ते करदा हा, भगवान गी भोग लान लगा, ठौकरें गी, सालीग्राम गी। सालीग्राम दे अग्गें थाली रक्खी, तुलसी दल पाया, अक्खां बंद कीतियां, घैंटी फड़ी, "हे भगवान, भोग लाओ।" कोल कृष्ण खेला दा, कसूतड़ियां मारदा मारदा आया, उन्न थाली चुक्की लेई, थाली दे विच खान लगी पेआ। जिसलै गर्ग ऋषि ने अक्खां खोलियां ते दिक्खेआ ते रसोई जूठी, प्रसाद जूठा करी ओड़ेआ। गर्ग ऋषि आखन लगा, "जशोदा, एह् तेरे कन्हैया ने मेरा प्रसाद जूठा करी ओड़ेआ।" पता बी ऐ कि भगवान, फिर माया सुट्टी ओड़ी भगवान ने। सोचन लगा, हून पता निं है कि नेईं है। उस्सै समें माता जशोदा आखन लगी, "कोई गल्ल निं महाराज जी, तुस मुड़ियै बनाई लैओ ते खाई लैओ।" बड़ा शतान ऐ एह्। माता जशोदा ने गोदी च पाया, पंडित फिर खीर बना दा बेचारा दूई बारी। हून भगवान दिक्खा दे ते इस पंता ने फिर भोग लाना ते मी खाने पौन, जां ते भोग निं ना लाए। भगवान दिक्खा दे पंता अ'ल्ल ते पंत गी लग्गी दी भुक्ख, सवेरे दा भुक्खा, खीर बना दा। भगवान ध्रोई ध्रोई दिक्खा दे, बुल्लें उप्पर जीभां मारा दे, "पंडित जी, त्यार होई जाओ।" पंडित हुंदी जिसलै दूई बारी खीर त्यार होई, आखन लगा, "जशोदा, फड़ियै रक्खेआं, फिर निं जूठी करी ओड़ेओ।" उन्नै आखेआ, "ना, ना, तुस मजे कन्नै भोग लाओ।" थाली च पाई, तुलसी लेई, फिर ठौकरें अग्गें धरी थाली, लगा घैंटी बजान। इन्ने चिरै गी जशोदा दी गोदी च भगवान खराड़े मारा दा। जशोदा ने सोचेआ, "सेही ऐ, ते सुत्ते दा नेईं ही, नाटक करा दा हा कि पंता ने भोग लाना, मी खाना।" माता जशोदा ने आखेआ, "खरा होआ, सेई आ, मी कोई कम्म करी लैन्नी आं।" ख'ल सोड़ियै ते चली गेई कम्म करन। सुत्ते दा ते है गै नेईं ही। उद्धरा पंत दी बी खीर त्यार होई गेदी ही। उन्न जि'यां घैंटी ठनकाई, तुलसी दल पाया ते भगवान ने फिर थाली दे बिच खा दित्ता। पंडित फिर आखन लगा, "जशोदा दिक्ख, तेरा कन्हैया फिर जूठी करी।" जशोदा डरी गेई, "भी पंत कुतै सराप निं देई ओड़े।" आखन लगी, "पंडित जी, माफ करेओ, फिर इक बारी बनाइयै खाई लैओ, इस बारी में बन्नी ओड़नी ऐ, इसी बन्नी ओड़नी ऐ रस्सी पाइयै।" उन्नै आखेआ, "तूं बन्न निं, तूं इसी फड़ियै रक्खेआं।" तीसरी बारी फिर ब्राह्मण जेह्ड़ा ओह् खीर बना दा खाने वास्तै, ते भगवान गी गोदी च पाए दा। जशोदा ने आखा दी, "इस बारी निं में तुगी छोड़ना।" भगवान फिर पंता अ'ल्ल दिक्खा दे, आखा दे, "तूं बना हां खीर, ते जां ते फिर भोग नेईं ला कर। इक पासे तूं आखना, 'भगवान मेरा भोग लाओ', ते फिर मी ते लाना।" हून जेह्ड़ा पंत आ, ओह् भोग लांदा हा फोटो अग्गें, ते जित्थै सच्चें दा भगवान होवे, उत्थै फोटो अग्गें लाने दी केह् लोड़ ऐ? हैं? उत्थै फोटो अग्गें लाने दी केह् लोड़? ज्ञान बड़ी बड्डी चीज होंदी ऐ महाराज। उस्सै समें जि'यां अखनूर इक बारी में सतवाह् करा दा हा, अखनूर, ते इक पंडित जी, काफी विद्वान पंडित, उं'दा नांऽ राधे श्याम। काफी विद्वान, स्याने पंडित। आखन लगे, "महाराज जी, चरण पाने न।" में आखेआ, "कोई निं, पागे।" अस चरण पान गे, पंडित बड़ा खुश, सारा परिवार आरती लेइयै खड़ोते दा, फुल्ल खलारे दे गली च। अंदर चली गे, अंदर जाइयै उ'नें पैर धोते, आरती कीती, सब कुछ कीता। फिर आई रुट्टी दी बारी, रुट्टी पर बुलाए दा। जिसलै रुट्टी दी बारी आई ते पंडित जी आखन लगे अपनी घरै आह्ली गी, "रोटी लेआओ।" आखन लगी, "भोग लाना ऐ।" उ'न्नै आखेआ, "अज्ज संत भगवान आए दे, अज्ज तूं कुत्थै भोग लाना? अज्ज ते संत भगवान साक्षात आए दे, अज्ज भोग साक्षात लग्गा दा, तूं कुत्थै ला दा?" में बड़ा हैरान होया महाराज जी, दिक्खियै। केईं बारी साढ़े कोई ञ्याणा रोआ दा होंदा ते अस भगवान गी भोग ला दिन्ने। होई सकदा ओह् ञ्याणा भगवान गै बनियै आई गेदा होऐ। बस इन्नियां हारियां बरीकियां दिक्खने पौंदियां कि जि'यां नामदेव संत हे ना, ते फुलके रक्खे ते घ्यो लैन गेआ ठौकरें गी भोग लाना, सालीग्राम। कुत्ता आया ते फुलके लेई, ते नामदेव घ्यो दा कुज्जा लेइयै कुत्ते पिच्छे दौड़ा। केह् आखा दा, "ठाकुर जी, सुक्कियां निं खाएओ, चुप्पड़ियै खाएओ। में घ्यो लैन चलेआ, तुस बड़ी सवेल करी ओड़ी, चुप्पड़ियै खाएओ।" अग्गें अग्गें कुत्ता, पिच्छे पिच्छे नामदेव दौड़ा दा घ्यो लेइयै। ते महाराज जी, कुत्ते बिच्चू बंसी आह्ला प्रगट होई। ऐसी अक्ख बनी ऐ साढ़ी, कदें ऐसी अक्ख बनी ऐ साढ़ी, फिर मजा आंदा। पर अस खुंझी जन्ने आं, औंदा साढ़े बी होऐ, पर अस खुंझी जन्ने आं, अस उसी पछानदे निं ऐ। सच्च में आखां, कुत्ते च भगवान प्रगट होई। बड़े संतें कन्नै ऐसा होया। गोरा संत है ना, गोरा संत, गोरा संत जाति दा घमैर है, बड़ा बधिया संत, इक नंबर संत। गोरे संत दे घर 8 साल बंसी आह्ला भांडे बनांदा रेहा। लक्ष्मी, लक्ष्मी, जिस लक्ष्मी दे पिच्छे दुनिया पागल होई दी फिरा दी, ओह् लक्ष्मी गोरे संत दे घर मिट्टी गुनदी ही। जाति दा घमैर है गोरा, कैसी भक्ति हो। जित्थे लक्ष्मी मिट्टी गुन्ना दी ऐ ते भगवान जेह्दे घर बर्तन बना दे, 2 दिन निं, 3 दिन निं, 8 साल। गोरे संत दी बेचारे दियां बाह्मां कटोई गेइयां हन, बाह्मां कटोई गेइयां। ते सोचन लगा, "हून रुट्टी कुत्थूं खागे?" भांडे बनांदे हे, बाह्मां गै निं रेहियां ते रुट्टी कुत्थूं खागे? चिंता करा दा हा। ते महाराज जी, भगवान ने रुक्मणी गी आखेआ, लक्ष्मी गी, "लक्ष्मी, एह् मेरा भगत ऐ, एह्दियां बाह्मां निं रेहियां, हत्थ निं रेह्, एह् बेचारा कुत्थूं रुट्टी खाग? एह्दा कि'यां गुजारा होग?" ते लक्ष्मी आखन लगी, फिर भगवान, उन्नै आखेआ, "चल चलचै एह्दे घर, भांडे बनाचै, नौकर बनी जाचै एह्दे।" भगवान आखदे ना, "मैं बड़ी दूर से आया, कोई मुझे नौकर रख लो।" ते भगवान ओह्दे घर नौकर बनी गे। पर गोरा संत ओह् जेह्ड़ा मिट्टी गुन्ना दा हा ते कीर्तन करा दा हा। मिट्टी गुन्ना दा हा, घड़े ते बनाने हे, ते संखियां कन्नै होंदियां हां खड़तालां। पैरें कन्नै मिट्टी गुन्ननी, हत्थें कन्नै कीर्तन करना ते खड़तालां बजानियां। गोरा संत खड़तालां बजा दा हा, कीर्तन करा दा हा ते पैरें कन्नै मिट्टी गुन्ना दा हा। में पैह्ले तुसें सनाया, संत मेहनती बड़े होंदे। ते घर आह्ली आखन लगी, इन्ना हारा बच्चा कोल ब्हालियै, आखन लगी, "बच्चे दा ख्याल रक्खेओ, में नदी पानी लेई आना।" घर आह्ली जेह्ड़ी ओह् पानी लेआना दी ही ते मिट्टी दे बिच पांदी जा दी ही ते ओह् गुन्ना दा हा ते बच्चा रक्खी गेई कोल, इक्को मुड़ा हा। घर आह्ली आखन लगी, "बच्चे दा ख्याल रक्खेओ, में पानी लेई आना।" ओह् पानी लैन गेई, गोरा संत कीर्तन करा दा हा। ऐसा कीर्तन च मस्त होए दा हा, मिट्टी गुन्ना दा हा, कीर्तन करा दा हा, बच्चा कसूतड़ियां मारदे मारदे मिट्टी च आई गेआ। गोरे संत ने अपना बच्चा गै मिट्टी च गुन्नी ओड़ेआ, मिट्टी च गुन्नी ओड़ेआ, बच्चा मरी गेआ। कि'यै लेआ कीर्तन करा दा हा? जिसलै बच्चा मिट्टी च गुन्नी ओड़ेआ, मरी गेआ, जिसलै ओह् पानी लेइयै घर आह्ली आई ना, ते दिक्खेआ ते बच्चा मरे दा, मिट्टी च गुन्नी ओड़े दा। होश ही नहीं। बड़ा औखा रब दा नां लैना, इन्ना सौखा नहीं ऐ, बड़ा औखा, इन्ना असान जेहा नहीं ऐ, ते इन्ना असान जेही मंजल लब्भी जा। अपने आप गी मारने पौंदा, फिर ओह्दे जाइयै थोड़ा। सच बी आखां, इन्ना सौखा ओह् कुसै बंदे पर विश्वास है नहीं करदा। ते आखदे, जिसलै घर आह्ली पानी लेइयै आई ते बच्चा गुन्ने दा, ओह् रोन लगी पेई, आखन लगी, "एह् केह्ड़ा कीर्तन ऐ? एह् केह्ड़ा सत्संग ऐ कि तू बच्चा मारी ओड़ेआ?" घर आह्ली ते आखा दी, पूरा पिंड कट्ठा होई गेआ, आखन लगा, "पागल होई गेआ, सदाई होई गेआ, इसी बलादरी चू बाहर कड्ढी ओड़ो, इसी सेकी ओड़ो, एह् सदाई ऐ, अपना बच्चा मिट्टी च गुन्नी बैठा।" बड़ी बेइज्जती करवांदा ओह् रब, बड़ी बेइज्जती करवांदा बंदे दी। बंदे गी चैक बी करदा ओह्। पर भक्ति इक ऐसी ऐ, भक्ति च डुब्बे दे बंदे गी होश गै नहीं होंदी। जेह्ड़ा भक्ति च डुब्बी जाए बंदा, उसी होश गै नहीं होंदी अपने आप, उसी आपूं होश नहीं होंदी, पर ओह् चला दा होंदा। मेरे कन्नै बड़े होए दे ऐसे, बहुत ज्यादा। ऐसी ऐसी जगहें पर मिगी भगवान ने बचाए दा, ऐसी ऐसी जगहें पर जित्थै बचने दे कोई चांस नहीं। ते आखदे, जिसलै ओह् गोरे संत गी सेकी ओड़ेआ बलादरी ने, ते सदाई ऐ, मुड़ा गुन्नी बैठा, मुड़ा मरे दा नहीं ऐ, मुड़ा भगवान ने सपाली लेदा। जिसलै महाराज जी मुड़ा मरे दा चुक्केआ ते घर लेई गे, अंदर लेई गे। अंदर बच्चा मरे दा पेदा ते दोए जी घर बैठे दे, सारी दुनिया थुकी थुकी भरा दी, डो डो करा दे, पूरे म्हल्ले आह्ले करदे न महाराज जी। इन्ने चिरै गी केह् होआ, जिसलै बेचारा बाहर निकलने जोड़ा बी नहीं रेह्दा, बेइज्जती इन्नी लोकें कीती दी ही ओह्दी। अंदर बेहियै दोए रोआ दे हे, पति पत्नी, ते अंदर मुड़े दी लाश पेई दी। भगवान आइयै साधु बनियै, भगवान साधु बनियै आए। सुनेओ गोरे संत दी कथा। घमैर ही बेचारा, भांडे बनांदा हा। भगवान ने हर जाति विच अपना भगत पैदा किया। मैं सना दा हा, अंदर दोए बेचारे रोआ दे हे, बच्चा अंदर मरे दा हा, भगवान आई गेआ साधु बनियै। भगवान ने संखियां हत्था च फड़ी दियां, खड़तालां फड़ी दियां, भगवान ने साधु बनियै आया ते गोरे संत दे बूहे च जाइयै केह् गाया? श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। जिसलै एह् गाया ना भगवान ने, गोरा संत घर आह्ली गी आखा, "दौड़, कोई साधु आया।" जिसलै बूहे च दिखदा ना, ते भगवान साधु बनियै कीर्तन करदे करदे आवा दा। गोरा संत अग्गें, घर आह्ली अंदर रोआ दी, बच्चा मरे दा हा, घर आह्ली रोआ दी ही। गोरा संत दौड़दा अंदर गेआ, अपनी पत्नी आखा, "चुप कर, कोई साधु आया ई, सेवा करी लैचे।" बच्चा मरे दा अंदर, जे रोंदी रेही ते साधु अग्गें निं लंघी आए कुतै। रोने आह्ले दे घर कुत्थै साधु जा दे? जेह्ड़े रोआ दे होन, उं'दे घर संत जंदे? महाराज जी, गोरा संत फटोफट आरती लेइयै आया। घर आह्ली गी आखा, "जल्दी लेई आ परात ते पानी, पैर धोई लैचे।" ते संत निं हे, ओह् भगवान हे। कीर्तन सुनियै गोरा संत अंदर मुड़ा मरे दा पेदा, कीर्तन सुनियै सुध बुध भुल्ली गेआ। साधु दे पैर धोते, आरती कीती, बड़े मान सम्मान कन्नै अंदर बठाया। जिसलै अंदर बठाया ना, ते भगवान हे, कन्नै कन्नै भगवान ने आखेआ, "में प्रसाद पाना थुआड़े घर, रुट्टी खानी ऐ।" हून अंदर ऐ बच्चा मरे दा, रुट्टी बनाने गी दिल करदा। गोरे संत ने घर आह्ली गी आखेआ, "बना रुट्टी।" साधु ऐ, साधु बाबा ऐ। रुट्टी बनाई। जिसलै रुट्टी बनाई ते संत दे अग्गें धरी, संत भगवान दे अग्गें रुट्टी धरी, ते भगवान रुट्टी खाने कोलू पैह्ले आखन लगे, "गोरेआ, तेरा मुड़ा कुत्थै ऐ? ओह् निं लब्भा दा।" ते मुड़ा अंदर मरे दा हा, कुंडा मारी बैठे दे, सेवा करा दे साधु दी। भगवान ने आखेआ, "तेरा मुड़ा कुत्थै ऐ?" आखन लगा, "प्रभु, कुतै खेलन गेदा होना, तुस खाओ प्रसाद।" ते जे मी रोया ना, ते खरे भगवान भुक्खे निं टरी जान। आखा, "प्रभु, बाहर खेलन गेदा होना, तुस खाओ।" जिसलै भगवान ने आखेआ, "तेरा पुत्तर कुत्थै ऐ?" ते मां हा, फिर मां हा, बच्चा मरे दा हा अंदर। मां इ'यां परे मूंह, और गोरे ने आखे दा हा घर आह्ले गी, "भी रोया निं, जिसलै चली जाग ते फिर रोई लैगे।" पर फिर अंदर मरे दा पुत्तर, उन्नै आखेआ, "पुत्तर कुत्थै ऐ?" उन्नै आखेआ, "महाराज, बाहर खेलन गेदा।" ते घर आह्ली इ'यां मूंह परे करियै ते रोआ दी ही। मूंह परे करियै बेचारी दे अत्थरू बगा दे हे, रोआ दी ही बुसकी बुसकियै। गोरे संत गी पुच्छेआ भगवान ने, "एह् रोआ दी की तेरी घर आह्ली? कैह्ली रोआ दी? कोई गल्ल ऐ रोआ दी?" ते आई गेदा हा जानी जान, हिस्सा लेई ते आए दा हा। इं'दा दुख कोई बंडन निं आवा दा। पूरा म्हल्ला इ'नेंगी पागल आखा दा ऐ, मी जाइयै इं'दा दुख बंडना। जिदा कोई दुख निं बंडदा, ओह्दा दुख भगवान बंडदा। भगवान आए दा ते दुख बंडन। भगवान ने पुच्छेआ, "की रोआ दी ऐ एह्?" जिसलै पुच्छेआ, "की रोआ दी ऐ?" ते बेचारी कोलू बलोई गेआ सच्च। आखन लगी, "महाराज जी, जिस पुत्तर आह्ला तुस पुच्छा दे ओ, पुत्तर अंदर मरे दा ऐ। लोक ताने मारा दे न, चिक्कड़ सुट्टा दे न।" भगवान ने आखेआ, "हुनै जिंदा करी ओड़ने आं।" ते भगवान ने ते सपाले दा हा उसी। भगवान ने गंगा जल त्रौंकेआ, पुत्तर जींदा, आवाज मारी, "बच्चू आ, प्रसाद पा।" बच्चा जींदा, विश्वास होई गेआ। इक बारी ऐसी घटना होई, बेचारे दे दोए हत्थ टकोई गे। हुन भांडे कि'यां बनन ते रुट्टी कि'यां खानी? रोआ दे हे पति पत्नी दोए, भी हुन कि'यां साढ़ा गुजारा होग, कि'यां रुट्टी खागे? ते भगवान रुक्मणी गी लेइयै, लक्ष्मी गी लेइयै ते बूहे च आई गे। आखा दे, "कोई जना मिगी नौकर रक्खी लैओ।" मैला जेहा कंबल मूंढे उप्पर सुट्टे दा भगवान ने, काला कपड़े पाए दे। आई गेआ भगवान मैले जे कपड़े पाइयै बूहे च, "कोई जना मिगी नौकर रक्खी लैओ, में बड़ी दूर दा आया।" पता एह्दे हत्थ हैनी ऐ, रुट्टी कुत्थूं खाग एह्? दिक्खो किन्ना फिकर ऐ उसी भगवान गी, भगतें दा। ते एह्दे हत्थ नहीं, बेचारा भांडे कि'यां बनाग ते रुट्टी कुत्थूं खाग? गोरा संत ने जिसलै आवाज सुनी, बाहर आया, दिक्खेआ ते सामने मुरली आह्ला खड़ोते दा, कपड़े मैले जे। "अच्छा, कुसी मिलना?" आखन लगा, "मी नौकर रौह्ना, रक्खग कोई?" भगवान आखा दा। आखन लगा, "नौकर ते तुगी रक्खी लैंग, पर पैह्ले कम्म केह् करगा?" आखन लगा, "कम्म में सारे करी लैना होन्ना।" भगवान गी पता हा, "में सारे कम्म करी लैना।" आखन लगा, "भांडे बनाई लैना होन्ना।" गोरे संत ने आखेआ, "भांडे बनाई लैना होन्ना।" आखन लगा, "में सारी उम्र बनाए गै भांडे।" भगवान आखा दा, "सारी उम्र में बनाए गै भांडे। एह् जिन्ने मिट्टी दे भांडे बने दे, तुस बैठे, सारे मिट्टी दे भांडे होग। एह् कु'न बनाए दे न? भगवान ने। एह् जेह्ड़े अस तुस मिट्टी दे भांडे बैठे आं, कु'न बनाए दे न?" भगवान आखा दा, "मेरा भांडा बने दा नराला होग, मी ते बड़ा शैल कम्म जानना ऐ।" गोरा संत आखन लगा, "शुक्र ऐ भगवान, शुक्र ऐ, धन्यवाद तेरा, इ'यै लेहा नौकर गै चाहिदा।" "ना," आखन लगा, "अंतर्यामी।" "अच्छा।" महाराज जी, 8 साल लक्ष्मी ते भगवान गोरे संत दे घर बाहरा मिट्टी लेआंदे हे ते घर भांडे बनांदे हे। ते गोरे संत दी बल्ले बल्ले होई गेई पूरी नग्गर च, शैह्र च, ते भांडे सारे गै ओह्दे बिकन लगी पे। बाकी आह्लें दा कोई भांडा गै निं बिका दा। भगवान ने जिसलै सारें सौना ते भगवान ने मैंटें च ज्हारें दे स्हाबा भांडे त्यार करी ओड़ने। जिदी बांह् ओह् फड़े। गोरे संत दी बल्ले बल्ले होई गेई, जय जयकार होई गेई। इक दिन गोरे संत दी घरै आह्ली कोलू खोई आ, "इन्ना सोह्ना सानू नौकर लब्भे दा ऐ, बेचारा लैंदा बी कक्ख निं, किन्नी मेह्नत करा दा ऐ, किन्ने भांडे बना दा ऐ, साढ़े हत्थ हैनी, असें रुट्टी कुत्थूं खानी ही, हैं? किन्ने शैल भांडे बनांदा ऐ।" ते भगवान ने एह् शर्त रक्खी दी ही गोरे संत कन्नै, "भाई, गल्लबात एह् ऐ, सब कुछ करङ, पर मेरे लेई रुट्टी तेरी घरै आह्ली बना करङ।" भगवान ने आखे दा हा, "बना कर।" ते गोरा संत तारीफ करा दा अपनी घरै आह्ली कन्नै, "किन्ने शैल नौकर लब्भी गेदे, दिक्खां भांडे बना दे इन्ने शैल।" ते गोरे संत दी जनानी कोल खोई आ, "है ते सब ठीक ऐ, पर रुट्टी खाई खाई रजदा निं, रुट्टी बड़ी खंदा, क्योंकि ओह् बनांदी ते ऐ।" बस, रुक्मणी ने सुनी लेआ, लक्ष्मी ने सुनी लेई गल्ल। उन्नै आखेआ, "प्रभु, जित्थे होवे तेरी निंदेआ, उत्थे कदे भी नहीं तू रैंह्दा। तू उत्थे रौह्ना जित्थे तेरी निंदेआ नहीं होवे, जित्थे तेरियां कथां होन, ते जित्थे होन निंदेआ, उत्थे नहीं तू रौंह्दा।" भगवान गे मिट्टी लैन, पिच्छे रुक्मणी गई, उन्नै सनाया, "प्रभु, एह्दी जनानी निंदेआ करा दी ऐ।" उन्नै केह् निंदेआ? भगवान ने खोते उप्पर लद्दी दी मिट्टी ते सुन्ने दियां खड़ावां उस मिट्टी दे उप्पर धरियां, हैं, ते चिट्ठी धरी ओड़ी, "ओ गोरेआ, तेरे घर कोई नौकर नहीं, मी खुद तेरे घर 8 साल भांडे बनांदा हा।" भगवान उत्थे लोप होई। जिसलै गोरा संत दा गधा आया घर, ते मिट्टी दे उप्पर सुन्ने दियां खड़ावां भगवान दियां, हैं, सुन्ने दियां खड़ावां उप्पर चिट्ठी। बड़ा रोया, बड़ा पछताया, बड़ा रोया, बड़ा पछताया। आखन लगा, "भगवान, मी किन्ना पापी आं कि तेरे कोलू नौकरी करांदा रेहा, तेरे कोलू भांडे बनांदा रेहा, मी किन्ना पापी आं। अज्ज दे बाद च मी भांडे बनाना भी बंद करङ, अज्ज दे बाद च बेहियै मंदर च तेरा कीर्तन करदा रवा करङ, तेरा कीर्तन करदा।" इक दिन कादसी ही ते मंदर बनाए दा हा गोरे संत ने घर भगवान दा। कादसी ही ते कादसी आह्ले दिन संगत बेहियै, चेलियां चेले बेहियै कीर्तन करा दे हे। कीर्तन करदे करदे सारे ताड़ी मारा दे हे, सारे ताड़ी मारा दे हे। ते गोरा कि'यां ताड़ी मारे, ओह्दे हत्थ गै हैनी ही बेचारे दे, ओह्दे हत्थ गै निं ही। जिसलै सारी संगत ताड़ी मारा दी ही, "राधे राधे गोविंद" करा दी ही, गोरे संत दे अक्खियें चों अत्थरू बगे, "भगवान, अज्ज मेरे हत्थ होंदे, मैं बी ताड़ी बजांदा।" जि'यां जोरियै हत्थ मारेआ ते हत्थ निकली गे बाहर मारे। कीर्तन दे बिच्चों हत्थ बाहर आई गे गोरे संत दे। हत्थ हैनी ही, जेह्ड़ा मन कीता इ'यां कीता ते हत्थ अग्गें करने लग्गे दे। गोरे संत दी बड़ी महिमा महाराज। कैसा भगवान गी पाया। तां मैं सनाना, भगतां दे पिच्छे पिच्छे चलेआ मेरा। मिट्टी गुनदा हा ते करदा हा कीर्तन। गुननी मिट्टी, करना कीर्तन। अपना कर्म करदे बंदा कीर्तन करे। फिर माई, भगतां दे पिच्छे पिच्छे चलेआ मेरा मुरली वाला। भगतां दे पिच्छे पिच्छे चलेआ मेरा मुरली वाला। मुरली वाला मेरा बंसी वाला। मुरली वाला मेरा बंसी वाला। मेरा श्याम मुरारी। भगतां दे पिच्छे पिच्छे चलेआ मेरा श्याम मुरारी। श्याम मुरारी मेरा गिरवर धारी। श्याम मुरारी मेरा गिरवर धारी। ओ भगतां दे पिच्छे पिच्छे चलेआ मेरा श्याम मुरारी। भगतां दे पिच्छे पिच्छे चलेआ मेरा श्याम मुरारी। जय हो। हरि बोल। हरि बोल। भगता तेरिया ने सत्संग लाया। भगता तेरिया ने श्यामा सत्संग लाया। महाराज जी, दिक्खो भगतें दे पिच्छे कि'यां चला दा ओह्। गोरे संत दे घर 8 साल मिट्टी दे भांडे बनाए लक्ष्मी ने ते भगवान ने। मरे दा पुत्तर जींदा कीता भगवान ने। पर रूप बदली बदली औंदा हो, संत पहचानी जंदा। ते नरसी भगत जिदी हुंडी तारदा हा, नरसी भगत ने जित्थे कुड़ी ब्याही दी ही ना, नरसी भगत दी जित्थे धी ब्होई दी, ओह् मीर बड़े हे। ते नरसी भगत दी जेह्ड़ी धी ही, ओह् गरीब घरा दी ही बेचारी। जित्थे धी ब्याही दी ही, ओह् मीर हे। तां लोक आखदे, "मरे मीरें कन्नै बी निं मत्था लाना, ओह् इज्जत निं करदे धियें दी।" नरसी भगत दी कुड़ी जेह्ड़ी ऐ, बड़े मीर घर ब्होई दी, ओह् कुड़ी दी इज्जत नहीं करदे, कुड़ी गी बड़े ताने मारदे, "तेरा प्यो बखारी ऐ, तेरा प्यो कंजरें च नचदा ऐ।" ते नरसी भगत जेह्ड़ा, ओह् सत्संगी ही बेचारा। जिल्ले कोई घरा बिच फंक्शन होंदा हा ना, ते सारे रिश्तेदारें गी सददे हे। जेह्ड़ी नरसिंह दी धी ही, ओह्दे प्यो गी हैनी सददे। उ'नेंगी कार्ड गै नहीं पांदे, भई गरीब न एह्। ते धी बेचारी जिन्ने धोड़ी पेकिये नेईं औन, इन्ने धोड़ी ओह्दा मन लगदा? ते सददे ओह् इस करियै नहीं भई गरीब आ ओह्। भगत दी कुड़ी ने सूत्रे पाने हे ञ्याणे दे। ते सारे रिश्तेदारें गी कार्ड भेजा दे, बड्डे बड्डे सौखे सौखे रिश्तेदार जेह्ड़े। ते बेचारी बोली पेई, नानी बाई बोली पेई, जेह्ड़ी नरसिंह दी धी ही। जिसलै सारें गी कार्ड पाए अपने रिश्तेदारें गी, ते ओह् बचारी बोली पेई, "भी मेरे बी पिता गी सद्दो, मेरे बी भ्राएं गी सद्दो। जे सूत्तरे न, एड्डा बड्डा फंक्शन ऐ, ते तुसें मेरे मायके चिट्ठी गै निं पाई, कार्ड गै निं दित्ता, मेरे पिता गी बी सद्दो।" ते सस्स बोली, "उसी कंजरा गी सदगे ते उन्नै लेइयै केह् औना?" मतलब, मीर घर कुड़ी ब्याही दी ही, ओह् इज्जत निं ही करदे कुड़ी दी। ते नरसी जेह्ड़ा भगत हा भगवान दा, बेचारा कीर्तन करदा हा। ते केईं लोक ओह् बी हैन भई जेह्ड़े कीर्तन च हैनी जंदे ते कीर्तन करने आह्लें गी पागल समझदे, एड्डे हंकारी होई गेदे न ओह्। जिसलै बेचारी ने आखेआ, "मेरे पिता गी बी चिट्ठी पाओ," ते सस्स बोली, "तेरे पिता ने लेइयै केह् औना ऐ? धियें दे घर लोक लेइयै औंदे। इत्थै आई जाग चार पंज बखारी कट्ठे करियै।" बेचारी दा कलेजा फकोई गेआ, कलेजा फकोई गेआ। में तां सना दा हा, चलो, सलाह कीती। जिसलै सारे रिश्तेदार सद्दी ओड़े, फिर उ'नें सलाह कीती, "भई इ'यां करने आं, नरसी भगत गी बी कार्ड भेजने आं, पर भेजगे अदूं जदूं सूत्तरा होग। आपे कार्ड सूत्तरे दे बाद च पुज्जग ते ओह् कि'यां औग? भई गरीब ऐ।" सारें गी कार्ड पैह्ले देई ओड़े दे हे। जिसलै उसी बेचारी गी पता लग्गा भई मेरे पेके कार्ड निं गेदा, ते गल्लां बड़ियां लांदे हे। ते लास्ट च उ'नें इ'यां सच्चे होने लेई, ते पैह्ले जेह्ड़ा कार्ड दिंदे हे, ओह् ब्राह्मण दिंदे हे, नाई नूई जंदे हे कार्ड लेइयै पैदल। ते उ'नें सलाह कीती कुड़ी दी सस्सा ने ते सौह्रे ने, भई नरसी भगत गी बुलाना निं ऐ, कार्ड भेजना उस दिन जिस दिन सूत्तरा होग, ते आपे कार्ड सूत्तरे दे बाद पुज्जग, साढ़ी बेइज्जती निं होग। असें ते ओह् सद्दने जेह्ड़े मता कुछ लेइयै औन। ओह् बेचारी गरीब पिता दी बेटी ही। ओह् रोई भगवान अग्गें, "भगवान, मेरे बच्चे दा सूत्तरा ते मेरे पिता गी निं सद्दा दे। मेरा पिता गरीब ऐ ते एह् थोड़े कि गरीब प्यो ऐ ते ओह् नेईं आग। धियें दा ते सारें गी चाऽ होंदा।" बेचारी भगवान अग्गें रोई कि "भगवान, कुसै गी गरीब दी धी निं बनायां, कुसै गी गरीबा दी धी निं बनायां, लोक हैनी इज्जत करदे ऐ।" लास्ट दिन कार्ड भेजेआ। जिसलै ब्राह्मण गी दित्ता कार्ड, भई जा नानी बाई दे पेके नरसी भगत गी कार्ड देई आओ। भई जिसलै ब्राह्मण ने पुज्जना, उसलै सूत्तरा होई जाना। ते ब्राह्मण गेआ कार्ड लेइयै, ते कार्ड लेइयै जेह्ड़ा जंदा हा, उसी पैसे बी थ्होंदे हे ते शैल बदाई बी होंदी ही ओह्दी। पंडित ने सोचेआ, "चलो खरा, कन्नै फिरी टुरी औन्ने आं, कन्नै खाई पी आगे, कन्नै कार्ड देई आन्ना।" ते कार्ड उसलै दित्ता जि'यां कल सूत्तरा ते अज्ज शामीं। बाकी आह्ले रिश्तेदारें गी पैह्ले सद्दना नेईं होऐ ते फिर इ'यां करना होंदा। जि'यां कुसै गी बराता लेना होऐ ते ओह्दे कार्ड उप्पर ओह् निक्की जेही टिकट लाई दी होंदी। ते जेह्ड़े इ'यां मेरे तेरे जे धाम आह्ले, उ'नेंगी सुक्का कार्ड। तो में सना दा हा, उसलै केह् होआ, नरसी भगत गी चिट्ठी लेइयै जिसलै ब्राह्मण जा दा हा ना, ते पैदल चलदे हे उ'नें दिनें, सवेरे दा चले दा, दपैह्र पेई गेई ते थक्की गेदा हा। जिसलै थक्की गेआ ना, ते पानी शानी पीता इक खूहा दा, ते पेड़ हा बड़ा दा बूह्टा, उत्थै सेई गेआ ब्राह्मण जेह्ड़ा कार्ड लेइयै जा दा हा। अजें पंजें-छें दिनें पुज्जना हा कार्ड उत्थै, ते सूत्तरा सवेरे हे। ते कार्ड बाद च पुज्जग ते औग नेईं ना। ते नरसी कन्नै भगवान हे। जिसलै ओह् ब्राह्मण सुत्ता ना, नींदर पेई गेई, थक्के दा हा, पैदल कार्ड लेई जा दा हा। भगवान ने सुत्ते दे गै उस ब्राह्मण गी चुक्केआ ते नरसिंह दे बूहे दे बिच जाई सुट्टेआ। सस्स सौह्रा चांह्दे हे भई नेईं आवे, भगवान कन्नै हे ना भगतें दे पिच्छे। जिसलै ओह् ब्राह्मण उठदा ना, सुत्ते दा उठदा ते दिखदा ओह्, "वाह, मी ते जंगल च सुत्ता, एह् शैह्र केह्ड़ा आई गेआ? मी भुल्ली ते निं गेआ?" ओह् बेचारा जदूं ब्राह्मण उद्धर उद्धर दिक्खा दा, ब्राह्मण पुछदा, "ओ इद्धर आ, एह् केह्ड़ा ग्रां ऐ जित्थै मी आई गेआ?" आखन लगे, "जूनागढ़ ऐ।" "अच्छा, ते जूनागढ़ ते मी जाना हा, मी ते पंजें दिनें पुज्जना हा, मी इत्थै कि'यां पुज्जी गेआ?" ओहो, सोचा, "मी सुखना ते निं आवा दा?" भगवान दी माया। "अच्छा, ठीक ऐ, पुज्जी गेआ, ते फिर नरसिंह भगत दा घर केह्ड़ा ऐ?" ते जेह्ड़े दस्सने आह्ले हे, उ'नें सोचेआ, "इ'यां गै फट्टी जेही धोती लग्गी दी, गरीबड़ा जेहा, सैल बंदा होऐ ते उसी लोक रस्ता बी दसदे।" उ'न्नै आखेआ, "इ'यां कर, एह् इ'यां जाना, अग्गूं इ'यां होई जाना, फिर इ'यां होना, फिर इ'यां होना, फिर इ'यां होना।" वाह! पर 5 रपेऽ दे पैह्ले, फिर रस्ता दस्सना। 5 रपेऽ बेचारे कोल है हा, ओह् 5 रपेऽ बी लेई ले दस्सने आह्ले ने रस्ता। ते ओह् केह् पता लगदा हा, इ'यां जा, इ'यां जा, इ'यां जा, अग्गें केह् पता लग्गे, भुल्ली गेआ ओह्। फिर अग्गें जाइयै पुछदा कुसै गी, "नरसिंह भगत दे घरा गी रस्ता केह्ड़ा जंदा?" आखदा, "5 रपेऽ होर लग्गने नी।" ओह् फेरी, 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 फेरी बेचारे गी पुज्जन गै निं दित्ता उत्थै। फिर भगवान आए रस्ता दस्सन। भगवान गी पता हा सवेरे सूत्तरा ऐ, ते नरसिंह भगत दी बेइज्जती निं होई जाए। सारे रिश्तेदार घर आई गेदे, ते नरसिंह भगत दी बेटी बेचारी बाहर झांका दी कि मेरे पेकियें दा कोई निं आया, मेरा पिता निं आया। अंदर जंदी ते रोंदी, फिर बाहर दिक्खन औंदी, कुतै आवा दा होऐ। चिट्ठी जिस ब्राह्मण हत्थ भेजी दी ही ना, ते कुड़ी ने बी बिच दो गल्लां लिखी दियां। कुड़ी ने आखे दा हा, "पिता, क्योंकि इत्थै रिश्तेदारें च बड़ी बेइज्जती करनी ऐ इ'नें, ते मेरे कोलू अपने प्यो दी बेइज्जती बर्दाश्त निं होनी। धियें कोलू अपने पिता दी बेइज्जती बर्दाश्त होंदी?" बेचारी ने लिखी ओड़े दा हा, इन्ना पता हा मेरा पिता गरीब ऐ, पर फिर बी बेचारी लिखी बैठी दी ही, क्योंकि बड्डें कन्नै मत्था लग्गे दा हा ना। केईं बड़े कसाई होंदे न महाराज जी, नेईं इज्जत करदे कुड़ियें दी। ओह् बी कसाई ही, पैसें दा घमंड हा। एह् बेचारा भगत हा। भगत उप्पर बेचारी ने लिखे दा, "पिता जी, खाली निं आएओ, कुछ लेइयै आएओ।" क्योंकि सस्स ने ताना मारे दा हा, "तेरा प्यो आया ते उन्नै लेइयै केह् औना?" धियें दे घर लोक लेइयै औंदे। ते ओह् बेचारी ने ख'ल्ल दो लैनां उन्नू बी लिखी ओड़ी दियां हियां। पता हा भी मेरे पिता कोल है कक्ख निं ऐ, सत्संग करदा, कीर्तन करदा। बेचारी आखा दी, "कुतै दुहार गै चुक्कियै लेई आए, खाली निं आए।" ते जिसलै ओह् पंत पुज्जा ना नरसिंह भगत दे घर, ते अग्गें नरसिंह भगत कोल 16 सूरदास बैठे दे संत, अन्ने, 16 भगत अन्ने बैठे दे। ओह् नरसिंह भगत दे कन्नै गै रौंह्दे हे, 16 सूरदास। ते जिसलै ओह् पंडित आवा दा हा ना आश्रम आह्ले पासै, मंदर आह्ले पासै, ते इक बोलेआ, सूरदास आखन लगे, "गुरु जी, अज्ज धाम कुत्थूं निं आई?" बेचारे धामें उप्पर गै होंदे हे। ते नरसिंह बोलेआ, "चिंता निं करो, इक पंडित आवा दा इद्धरा ही, होई सकदा सानूं धाम गै आखन आवा दा होऐ।" ते जिसलै ओह् पंडित जी आए, ते ओह् सोचा दा भी में बड्डे बंदे दा कार्ड लेइयै आए दा, मिगी मते पैसे थ्होङन इत्थूं। ते इत्थै अग्गें फक्कड़ बावे सारे कट्ठे होए दे। महाराज जी जिसलै आए, नरसिंह भगत ने पुच्छेआ, "आओ पंडित जी, कुत्थूं आए?" आखन लगे, "फलानी जगह दा आया।" जिसलै नरसी भगत ने चिट्ठी पढ़ी, चिट्ठी उप्पर लिखे दा कि कुड़ी दे सूत्तरा ऐ बच्चे दा। हुन बेचारे दे पल्ले कक्ख नेईं, ते बच्चें दे सूत्तरे होन, धियें दे घरें ते बड़े खर्चे होंदे, बड़ा समान लेइयै जाने पौंदा। जिसलै उ'नें चिट्ठी पढ़ी, चिट्ठी पर कुड़ी ने लिखे दा, "पिता जी, खाली निं आएओ, भामें दुहार चुक्की आएओ, कुछ लेइयै आएओ, नेईं ते इ'नें लोकें बेइज्जती करनी।" ते महाराज जी, नरसी भगत ने ओह् चिट्ठी लेई ते अपने ठौकर अग्गें रक्खी ओड़ी, भगवान अग्गें। "प्रभु, कुड़ी तेरी ऐ, कुड़ी मेरी निं ऐ। हुन मेरी लाज तू रक्खनी ऐ।" धियें आह्लें दे सिर नीवें होंदे न, धियें आह्लें दे सिर नीवें होंदे न। हुन मेरी लाज तू रक्खनी ऐ। मेरी कुड़ी दा मायरा जेह्ड़ा तू भरना, सूत्तरा तू पाना, बेइज्जती बी नेईं होऐ। चिट्ठी भगवान अग्गें धरी ओड़ी, तू जाने जां तेरा कर्म जाने। आपूं केह् कीता? 16 सूरदासें आखेआ, "फड़ो ढोलकियां चिमटे, कीर्तन शुरू करियो।" महाराज जी, कीर्तन शुरू होई गेआ। ओह् पंत सोचा दा, "भला स्यापा, सवेरे दा आए दा, ना पानी ते ना रुट्टी, इत्थै छड़े कीर्तने कन्नै केह् होना? चंगी जगह घाट लेइयै आया।" महाराज जी, कीर्तन शुरू होई गेआ। जदूं पुछदा, "महाराज जी, कुछ खाने गी मिलग?" उ'न्नै आखेआ, "सत्संग दे बाद च, सत्संग दे बाद च।" जिसलै कीर्तन होया, भंडारा खु'ल्ला, हुन इत्थै सत्संग दे बाद च गै प्रसाद मिलना। रेह् दो चार दिन, सोचन लगा, "विदाई अच्छी होग।" शैल विदाई होई, नरसिंह भगत ने कीती। फिर चली पेआ नरसिंह भगत कुड़ी दा मायरा भरन, धी दा। बड़े बड़े सौखे रिश्तेदार सद्दे दे। ते कुड़ी दी सस्सा ने सोचेआ, "उन्न केह्ड़ा औना, पंत पुज्जना गै नेईं ते औना केह्ड़ा उन्न?" पर कुड़ी गी पूरी हीखी ही कि मेरा पिता जरूर औग, मेरा पिता जरूर कुछ लेइयै औग। ते नरसिंह भगत कोल कुछ निं, 16 सूरदास अन्ने जेह्ड़े कन्नै कीर्तन करदे हे, सारें आखेआ, "भई अपना अपना समान लद्दी लैओ, कैशियो, ढोलकी, तबला, साउंड सारी लद्दी लेई ते इक गड्डी लेई लेई, बैल गड्डी।" बैल गड्डी उप्पर सारा समान धरेआ, कन्नै लेई ले सूरदास 16 साधु, चली पे कुड़ी दा सूत्तरा पाने वास्तै। कोल कक्ख निं ऐ। ते जिन्न गड्डी दित्ती, उन्न गड्डी बी ओह् दित्ती जेह्दे टैर अद्धा च गै खु'ल्ली जान। इ'यै लेह् बंदे गी गड्डी कु'न दिंदा ऐ? ते जिन्न ढग्गा दित्ता, उन्न ढग्गा ऐसा दित्ता जेह्ड़ा रस्ते च गै बैह्की जाए, ते पुज्जे गै नेईं। बुड्ढा ढग्गा, परानी गड्डी, 16 सूरदास अन्ने कन्नै चला दे, पर कीर्तन बड़ा शैल करदे। जित्थै रस्ते च गड्डी रुकनी, कीर्तन भखाई ओड़ना, साज-बाज कन्नै हे। चली पे। जिसलै रस्ते दे बिच पुज्जे अद्धा च, ते महाराज जी, ओह् गड्डी दे टैर खु'ल्ली गे। जा दा कुड़ी दा सूत्तरा पान, ते रिश्तेदार सारे आई गेदे। कुड़ी बेचारी कोठें पर चढ़ी-चढ़ी दिक्खा दी, "मेरे पिता ने औना ऐ, मेरे पिता ने औना ऐ।" बाकी दे सारे रिश्तेदार आए दे, पर कुड़ी गी ते अपने पिता कन्नै मतलब, ते मेरी बेइज्जती निं होई जाए, ते एह्दे पेकें दा आया गै कोई निं। ते पता हा कि मेरा प्यो गरीब ऐ बेचारा। आखदे उस्सै समें जिसलै ओह् टैर खु'ल्ली गे, ढग्गा बेही गेआ, खुब्भी गेआ, ते हुन सारे गै संत हन, कु'न गड्डी कड्ढे ते कु'न टैर चाढ़े ते कु'न जानी कि ओह् करे, सारे गै कीर्तन करने आह्ले बावे। टैर गेदे खु'ल्ली, गड्डी उत्थै रैह्न दित्ती ते कोल इक निक्का जेहा मंदरू हा, मंदरा च बेहियै ते कीर्तन भखाई ओड़े। जा दे कुड़ी दा सूत्तरा पान। भगवान कृष्ण गी फिकर बनी ऐ, जेह्दे कोल चिट्ठी धरी दी ही। उन्न आखेआ जे नरसिंह भगत नेईं पुज्जा ते होई सकदा कुड़ी गी एह् कड्ढी ओड़न। जे ओह्दा मायरा ही निं भरोचा, जे ओह्दा सूत्तरा नेईं पेआ, ते इ'नें कुड़ी कड्ढी ओड़नी ऐ बापस। ते तूं गरीब घरा दी बेटी ऐ। अग्गें बेचारी दी बड़ी बुरी हालत ही, गल्लां लांदे हे। भगवान आइये, अग्गें ओह् कीर्तन करा दे, नरसी भगत गी आखेआ, "भाई, केह् गल्ल ऐ, की बैठे दे ओ?" आखन लगे, "गड्डी गै भज्जी गेई ऐ ते करचै केह्, जाचै कि'यां? कुत्थै जाना? जूनागढ़ जाना, गड्डी भज्जी गेई।" उन्नै आखेआ, "में गड्डी बनाई दिन्ना तुसें, में नमीं गड्डी बनाई दिन्ना।" भगवान। उन्नै आखेआ, "गड्डी बनाई लैना?" उन्नै आखेआ, "दिक्खो, मिंटें च बनी जानी।" भगवान ने नमीं गड्डी त्यार करी ओड़ी। आखन लगे, "गड्डी ते नमीं होई, पर ढग्गा बी बैह्की गेदा ऐ।" भगवान ने आखेआ, "कोई गल्ल निं, में ढग्गे गी बी सैट्ट करी ओड़नी, एह् बी मिगी जाच ऐ।" भगवान ने ढग्गे गी हत्थ लाया, ढग्गा बी इ'यां तरोताजा होई गेआ। फिर बेही गे रेह्ड़ी पर, सारे बेही गे, चली पे सूत्तरा पाने लेई। ते नरसी भगत गी निं पता कि भगवान, भगवान आखा दे, "अच्छा, थुआड़ी गड्डी ठीक होई गेई ऐ, ढग्गा बी चली पेआ, में चलना फिर।" नरसी भगत आखा दा, "कोई गल्ल निं, शामीं प्रसाद खाइयै जायां।" भगवान गी आखा दा, "शामीं प्रसाद खाइयै जायां, ते आपूं अजें ढो निं ऐ।" भगवान आखा दे, "कोई गल्ल निं, मी जाना कम्म।" भगवान ने कुत्थै जाना हा? भगवान ने जेह्ड़ा ओह्दे कुड़ी दे सूत्तरे दा समान लैना हा ना, ओह् कट्ठा करना हा। ओह्दी कुड़ी दा, बच्चे दा सूत्तरा पाना हा ना, ओह् कट्ठा करना हा समान, कपड़े। एड्डी ते लिस्ट ही भेजी दी सस्सा ने पंता दे हत्थ। एड्डी लिस्ट भेजी दी ही कि पूरे म्हल्ले दे गै नांऽ लिखी ओड़े दे हे। दो बारी ते लिस्ट उ'नें बनाई दी ही, भई कोई रेही निं गेदा होवे पिंडा च बंदा, जिसलै बेइज्जती करनी होवे। ते भगवान ने लिस्ट पढ़ी दी, हुन सोचेआ इन्ना समान बी कट्ठा करना ऐ। हुन नरसी भगत दी धोती फट्टी दी बेचारे दी। जिसलै सारे रिश्तेदार आई गे ते लगी सस्स गल्लां लान। सस्स आखन लगी, "दिक्खी लै, तेरा प्यो कंजरा निं आया, उसी अपनी धी दा फिकर निं होऐ। उन्न धी गला तुआरी दी, इत्थै सुट्टी ओड़ी दी, अपनी नूंहां गी ओह् गल्लां ला दी।" भ्यानी आया, सारे रिश्तेदार आई गे। बचैरी सोचा दी, की निं आया? बड़ी बड्डी बेइज्जती ऐ इन्ने रिश्तेदारें च। उस्सै मौके कुड़ी बाहर आई। बाहर आई ते केह् दिखदी कि 16 सूरदास आवा दे साधु, 16 साधु कन्नै नरसी भगत कीर्तन करदे करदे आवा दे। जिसलै कीर्तन करदे करदे आवा दे ते कुड़ी ने दिक्खेआ, दौड़दी आई, सोचन लगी, मेरा पिता ऐ, जदुआं दी ब्याही दी ही, पेके नहीं ही गेई दी, ते नरसी भगत दी दाढ़ी चढ़ी गेदी ही, साधु बनी गेदा। बचैरी दिक्खा दी साधु है न, पर पिता गी पहचानी नहीं सका दी। जिसलै पिता गी दिक्खेआ खाली हत्थ, ते उस्सै मौके कुड़ी दिक्खा दी कि मेरा पिता के कोई होर ऐ, ते आखदे उस्सै मौके उत्थे कुड़ी गी कुंभरबाई आखदे हे, जित्थे ब्होई दी ही, ते जित्थे घरा दा नांऽ हा ना, जिसलै कुआरी ही, जिसलै नरसी भगत उसी खडांदा हा, उसलै नरसी भगत उसी नानी आखदा, नानी बाई। ते कुड़ी ध्रोई ध्रोई दिक्खा दी, सारे रिश्तेदार आई गेदे, चर्चा करा दे, एह्दा प्यो निं आया, समान लेइयै निं आया, केह् लोकें गी दस्सना ऐ, सारा म्हल्ला कट्ठा होई गेदा ऐ। बचैरी दौड़दी बाहर आई, भई दिक्खां कुतै रस्ते च आवा दा होवे ते आखना तौले आ, कुतै बेइज्जती निं होई जाए। बचैरी जिसलै बाहर आई ते दिखदी ते 16-17 साधु आवा दे, उं'दे साधुएं च ओह्दा पिता बी ऐ। फिर दिखदी मेरा पिता है कि नहीं है, पिता गी पहचानी नहीं सकी। इन्ने चिरै गी नरसी भगत अपनी कुड़ी गी पहचानी गेआ। नरसी भगत ने आखेआ, "नानू", लाडला नांऽ हा, जिसलै आखेआ ना, "नानू", दौड़दी आई अपने पिता दे गले लग्गी गेई। दौड़दी आई नरसी भगत दे गले लग्गी गेई कि मेरा पिता आई गेआ। अपने पिता दे गले लग्गियै छम छम रोंदी ऐ। जदुआं दी ब्होई दी ही, अदुआं दी कुसै ने पेके नहीं ही औन दित्ती दी। इन्ने कसाई ही ओह्। ते तू केह् लैना उत्थै जाइयै, ओह् ते कंजर न। पर ओह्दा मन ते करदा हा ना, जित्थै धी पली दी होवे, उत्थै ओह्दा मन ते करदा ना। सज्जनो, प्यो जिन्ना मर्जी गरीब होवे, जिन्ना मर्जी गरीब होवे ते कुड़ी जिन्नी मर्जी अमीर होवे, लेकिन पिता कदें 10 रपेऽ अपनी धी गी देई ओड़े ना, ते महाराज जी, ओह् धी 10 रपेऽ सांभी सांभियै रखग, क्योंकि मेरे पिता ने दित्ते न। कदें निं कुसै गी सनाग कि मेरे पिता ने मिगी 10 रपेऽ दित्ते न, पक्का आखग 1000 दित्ते न, पर उस 10 रपेऽ गी सांभी सांभी रखग कि मेरे प्यो ने मिगी आशीर्वाद दित्ता। तां आखदे ना लोक कि मां प्यो दे बगैर पेकिये उज्जड़ी जंदे। मां प्यो जिन्ना चिर होवे, इन्ना चिर धियें दे पेके न। जिसलै माता पिता नेईं रौह्न ते पेके घर बी उज्जड़ी जंदे महाराज जी। मां प्यो होन ते खु'ल्ले दिला कन्नै औंदियां धियां, पता कि आशीर्वाद लब्भन। ते प्यो जिन्ना मर्जी गरीब होवे, अपनी धी दी झोली च जरूर 10 रपेऽ पाग, पर धी बी उस 10 रपेऽ गी सांभियै रखग, क्योंकि मेरे पिता दा प्यार ऐ, मेरे प्यो दा प्यार ऐ। ओह् नानी बाई दा नांऽ प्राणा हा। जिसलै ओह् निक्की हारी ही ते उसी नरसी भगत नानू नानू आखदा हा। ओह् बचैरी दिक्खा दी कि मेरा पिता 16 साधु, दाढ़ी चढ़ी गेदी ही। जिसलै नरसी भगत ने आखेआ, "नानू बेटा", दौड़दी आई, अपने पिता दे गले लग्गी गेई, रोआ दी। जिसलै दिक्खेआ पिता मेरा खाल्ली आया, कन्नै कुछ निं ऐ। जिसलै दिक्खेआ ते केह् आखदी, "पिता जी, एह् तुसें केह् कीता, खाल्ली की आए? इत्थै सारे रिश्तेदार इ'नें कट्ठे कीते दे न, थुआड़ी बेइज्जती करनी बड़ी। इस्सै लेई ते सूत्रा रचाए दे न थुआड़ी बेइज्जती करने वास्तै। ते अस एह्दे पिता दी बेइज्जती करगे। ते ओह् बेइज्जती मेरे कोलू बर्दाश्त निं होनी पिता जी। मिगी जो मर्जी आखदे हे, मी सही लैंदी ही, पर पिता जी, जिसलै इ'नें तुसें गी कुछ आखेआ ते ओह् मेरे कोलू सैह्न निं होना, क्योंकि में थुआड़े खलाफ निं सुनी सकदी। मिगी जो मर्जी आखदे, पिता जी, तुस खाल्ली की आए, तुस लेइयै की निं कुछ आए?" ते नरसी भगत दी अक्खियें चों अत्थरू बगी गे, रोई पेआ। आखा दा, "बेटी, तुगी पता ऐ तेरा पिता कैसा ऐ? बेटी कोलू कौन सपालदा बेटी? धियें कोलू प्यो सपाली सकदा ऐ, पर बेटी, मेरे घर चुल्ल त्रिये दिन बलदी ऐ, में कुत्थों लेई औगा?" ओह् आखन लगी, "पिता जी, फिर इत्थै ते बड़ी बेइज्जती होग। पिता जी, तुस दुहार गै चुक्की आंदे, क्योंकि इ'नें बड़ी बेइज्जती करनी ऐ थुआड़ी। ते अग्गें आखदे न, तेरा पिता कंजर ऐ, तेरा पिता नचदा ऐ, तेरा पिता भिखारी ऐ। अग्गें बड़ा कुछ में सुननी आं इं'दे कोलों, पर में सुनी लैनी आं, लेकिन पिता जी, में थुआड़े बेइज्जती निं दिक्खी सकदी।" अपने पिता दे गले लग्गियै छम छम रोंदी ऐ, छम छम रोंदी ऐ। उद्धरा सारे रिश्तेदार बैठे दे न, दिक्खा दे न भला केह् लेइयै औंदा एह्दा प्यो। इस्सा गी खिलाइयै बैठे दे, एह्दे पेकिये केह् लेइयै औंदे। ते में तां सना दा, मां प्यो जिन्ना चिर जींदे न, इन्ना चिर धियें दा खु'ल्लियां होंदियां। मां प्यो नेईं रौह्न ते धियें लेई पेकिये उजड़ी जंदे महाराज। ते मी शास्त्रें च पढ़े दा ऐ, जिस घरा धी रोंदी जाए ना, उस घरा च बेबरकती शुरू होई जंदी। पक्की गल्ल ऐ। जिस घरा च धी रोंदी गेई ऐ, उस घरा च लक्ष्मी नाराज होइयै चली जंदी ऐ। समझ लैओ कि सुख उस घरा च आना बंद होई जंदा ऐ। धी घर आवे ते भावें 10 रपेऽ ओह्दी तली पर धरो, जरूर धरो। क्यों? कि एह् शास्त्रें च लिखे दा ऐ। अपने प्यो दी हालत दिखदी बचैरी, फट्टी दी धोती लग्गी दी, बड़े बड़े बड्डे रिश्तेदार आए दे। आखन लगी, "पिता जी, कुतों दुहारा चुक्की आनो, भावें कर्जा लेइयै चुक्की आनो, मेरे पिता दी इ'नें बड़ी बेइज्जती करनी ऐ पिता जी।" आखा दा, "बेटी, में कुत्थों लेआ, कुत्थों लेआ, मेरे कोल कक्ख निं ऐ।" केह्ड़ा प्यो अपनी धी गी देना निं चांह्दा? बेटी, तुगी ते पता तेरे प्यो दी केह् हालत ऐ, में गरीब आं। अपने पिता कन्नै गल्लां करा दी ही, इन्ने धड़ी सस्स आई गेई अंदरा, पंज सत्त जनानियां लेइयै। केह् आखन लगी? एह् आई ऐ मुआ बखारी, इसी शर्मा निं ऐ? कुड़में दे घर आया, खाल्ली आया, धियें दे घर आया, खाल्ली आया। नानी बाई आखा दी, "पिता जी सुनी लैओ, कि तुसें आखदी ही ना, अजें अग्गें दिक्खेओ।" उसलै नरसी भगत दी अक्खियें चों अत्थरू बगे। नरसी भगत ने इ'यां खरताल फड़ी, खरताल फड़ी ते केह् आखेआ मुरली आह्ले गी? मुरली आह्ले गी आवाज मारी, "भगवान, मेरी गरीब दी लाज रक्ख अज्ज, मेरी धी दी लाज रक्ख अज्ज भगवान, मेरी गरीब दी लाज रक्खेआं, मेरी धी दी लाज रक्खेआं।" जि'यां नरसी भगत ने खड़ताल फड़ी ते महाराज जी, सस्स बड़ा कुछ आखा दी ही। नरसी भगत ने आखेआ, "कुड़मनी अपनी, चुप करियै जुबान बंद कर, मेरी धी गी कक्ख निं आखेआं, में धी बड़े लाड प्यार कन्नै पाली दी ऐ।" ते एह् आखा दी, "पिता जी, में बड़ा कुछ सुननी आं, में बड़ा कुछ सुननी आं। इस घरा च मेरी ते कुत्ते जिन्नी बी इज्जत हैनी ऐ।" नरसी भगत आखा दा, "बेटी, तू मिगी फ्ही पैह्ले की निं सनाया?" उन्नै आखेआ, "इस करियै निं सनाया कि मेरा प्यो गरीब ऐ, ओह्दा मन दुखी होना ऐ, मेरा पिता दुखी, दुखी।" उन्नै आखेआ, "कुड़मनी, जुबान बंद रक्ख, लिस्ट दे जो जो चाहिदा ई, दे लिस्ट दे, मैं जित्थूं मर्जी लेइयै औङ, मैं अपनी धी गी देना ऐ, तू लिस्ट दे मिगी।" नरसी भगत ने आखेआ, "बेटी, तू चिंता निं कर, जो कुछ होग मैं जित्थूं मर्जी लेआंग, लेइयै औङ।" उस्सा समें नरसी भगत दी जिसलै चिट्ठी लिखन लगी ना सस्स, उन्न होर 10-12 जनानियें दे नांऽ बधाई ओड़े। फलाने गी इन्ना सूट, मेरियां इन्नियां भैनां न, इन्नियां मासियां न, इन्नियां चाचियां न, एड्डी लम्मी सूट, मिगी सुन्ने दे कड़े होने चाहिदे, फलाने गी सुन्ने दी नत्थ होनी चाहिदी, फलाने गी सुन्ने दी अंगूठी होनी चाहिदी। एड्डी लिस्ट बनाइयै जिसलै नरसी भगत दे अग्गें धरी, ते बेटी दिखदी ऐ, "पिता जी दिक्खो।" उन्न आखेआ, "बेटी चिंता निं कर, मेरा सांबल साह्, मेरा सांबल साह्।" जिसलै कीर्तन कीता ते दिक्खेआ भगवान उप्पर डोरी छोड़ी, महाराज, भगवान ने सुन्ने दी मोहरें दी बरखा शुरू करी ओड़ी, सुन्ने दी मोहरें दी बरखा। सुन्ने दी मोहरें दी बरखा बंसी आह्ले ने करी ओड़ी, एह्दी धी दी बेइज्जती निं होवे। ओह् कीर्तन करी आ दा ते नच्ची आ दा। सस्स आखा दी, "दिक्ख कंजर नच्चा दा ऐ, कुड़ी दा सूत्रा पान आए दा नच्चा दा।" ओह् नच्चा दा बचारा। भगवान आइयै पग्ग बन्नी दी, बड़े सोह्ने बनियै, पूरी गड्डी लद्दी दी कपड़ें कन्नै, पूरा बाजार गै भगवान ने लद्दी लेदा कपड़ें कन्नै। भगवान ने आखेआ, "दस्सो लिस्ट उरे।" जिसी इक इक सूट दित्ते दा, उसी पंज पंज सूट देना शुरू करी ओड़े। सारें गी जिसलै दित्ता, उसलै नरसी भगत ने आखेआ, "बेटी, तेरा हुन इत्थै गुजारा नेईं। एह् कंजर न, एह् कंजर न, जेह्ड़े भुक्खे मंगने आह्ले ना, इ'नेंगी मंगने दी आदत बनी जंदी ऐ। बेटी, अज्ज इसी दित्ता, अज्ज भगवान ने इन्ना कुछ दित्ता, कल इ'नें फिर मूंह अड्डना ऐ। मंगने आह्ले रेही गै निं सकदे मंगने कोल। पर बेटी, तू किन्ने बारी मंगगी, किन्ने बारी मंगगी? छोड़ इ'नें कंजरें गी, चल मेरे कन्नै भगवान दा कीर्तन कर। इं'दी ते भुक्ख मिटनी गै नेईं।" तो तां मी आखा दा हा, तेरे मिलन लेई नैन तरसदे, तेरे मिलन लेई नैन तरसदे। बगदा अखियां चों छम छम पानी, ओ पुच्छी जायां हाल मेरा। आखदे बाकी रिश्तेदारें गी बुलाया ते कुड़ी अपनी सस्स गी पुछदी ऐ, "मेरा पिता आए दा ऐ, उसी केह्ड़े कमरे च ब्हालना?" ते सस्स आखदी, "उसी डंगरे आह्ले कमरे च ब्हाल।" इ'नें कु'न, एह् जेह्ड़े कन्नै 16 सूरदास आए दे न, इ'नेंगी कु'न घर बाड़े? इसी डंगरे आह्ले कमरे च ब्हाल। उसलै रोंदी ऐ बेचारी, प्यो हो, धी ही, बाकी रिश्तेदार अंदर, ओह्दे पिता गी डंगरें आह्ले कमरे च अरेंजमेंट कीते। बेचारी प्यो दे कोल चोरी चोरी जंदी ऐ, रोंदी ऐ। धी दे तली पर जिसलै प्यो 10 रपेऽ तक रक्खे, बेचारी सांभी सांभियै रखदी ऐ कि मेरे प्यो ने मिगी 10 रपेऽ दित्ते। पर जिसलै प्यो नेईं र'वै ते धियें दा घर उजड़ी जंदा महाराज। ओह् 10 रपेऽ देने आह्ला कोई निं रौंह्दा। केह् आखदे? माली बिना बाग सुन्ना सुन्ना लगदा, माली बिना बाग सुन्ना सुन्ना लगदा। मां प्यो नेईं होन ते घर उजड़ी जंदा महाराज, धियें लेई उजड़ी जंदा घर। माली बिना बाग सुन्ना सुन्ना लगदा, माली बिना बाग सुन्ना सुन्ना लगदा। इन्हां बागां दे टुरी गे न माली, ओ पुच्छी जायां हाल मेरा। धी मां प्यो कन्नै खु'ल्लियै गल्ल करी सकदी ऐ। अंदर मां प्यो होग ना, कोई दुख होग ते उसी सनाई सकदी ऐ कि मिगी एह् दुख ऐ, मिगी एह् जरूरत ऐ। जिसलै मां प्यो नेईं रौह्ङन ते बेचारी कुसी सनाग, कोह्दे अग्गें अपना दुख फरोलग? फिर ओह् अपना दुख अंदर पींदी रौंह्दी ऐ। माली बिना बाग सुन्ना सुन्ना लगदा। माली बिना बाग सुन्ना सुन्ना लगदा। इन्हां बागां दे टुरी गे न माली, ओ पुच्छी जायां हाल मेरा। एह् पुच्छेओ जि'नें धियें दे प्यो चली गेदे न, पुच्छेओ उं'दे हाल। जिं'दे धियें दे मां प्यो चली गेदे न, उ'नेंगी पुच्छेओ बेचारियां, मन करदा उं'दा ही जाने गी। कु'न धरग तली पर 10 रपेऽ? कु'न सिरा पर आशीर्वाद देग? जिन्हां बागां दे टुरी गे न माली, ओ पुच्छी जायां हाल मेरा। इन्हां बागां दे टुरी गे न माली, ओ पुच्छी जायां हाल मेरा। किते आ मी जगत दे वाली, ओ पुच्छी जायां हाल मेरा। किते आ मी जगत दे वाली, ओ पुच्छी जायां हाल मेरा। मां तेरे मिलन लेई पैंछी तरसदे, तेरे मिलन लेई पंछी तरसदे। इन्हां बागां दी सुक्की गेई ऐ डाली, ओ पुच्छी जायां हाल मेरा। इन्हां बागां दी सुक्की गेई ऐ डाली, ओ पुच्छी जायां हाल मेरा। किते आ मी जगत दे वाली, ओ पुच्छी जायां हाल मेरा। सस्स आखा दी कुड़ी गी कि अपने पिता गी आखेआं, मेरे घर निं बनेआं, डंगरे आह्ले कमरे च रौहेआं, साढ़ी बेइज्जती होंदी, अस अमीर लोक आं, एह् केह्ड़ा चोला पाइयै इत्थै आई गेदा ऐ? मेरे घर सौखे सौखे रिश्तेदार आए दे न, उसी आखेआं, तुगी उत्थै रुट्टी पुज्जी जा करग, साढ़े घर निं बड़ेआं। बेचारी रोंदी ऐ, रोइयै केह् आखदी सस्स अपनी गी, मेरा पिता गरीब ऐ, तेरा प्यो गरीब ऐ। मेरे प्यो लेई इक कमरा बी है नहीं। बेचारी दिखदी सारे रिश्तेदार घर ते मेरे प्यो गी डंगरे आह्ले कमरे च रक्खे दा। बेचारी दुखी होंदी ऐ। केह् आखदी, "भगवान, कुसै गरीब दी धी नहीं बनाया, भगवान, कुसै गरीब दी धी नहीं बनाया।" रोंदी ऐ बेचारी। लेइयै केह् आया ऐ? इसी नहीं पता कि धियें दे घर केह् कुछ लेइयै औना होंदा। खाली आया धी दे घर। फिर सूरदास 16 कन्नै लेइयै आया। इसी शर्म गै नहीं ऐ। लगी ताने मारन, लगी गालां कड्ढन। जियां जियां गालां कड्ढदी ऐ, इयां इयां धी ओह्दी रोंदी ऐ बेचारी। पता ऐ मेरा प्यो गरीब ऐ, मैं केह् दस्सां। तेरे मिलन लेई नैन तरसदे। तेरे मिलन लेई नैन तरसदे। अखियां च छम छम पानी, ओ पुच्छी जायां हाल मेरा। बगदा अखियां चों छम छम पानी, ओ पुच्छी जायां हाल मेरा। कीते आ मैं जगत दे हवाले, ओ पुच्छी जायां हाल मेरा। कीते आ मैं जगत दे हवाले, ओ पुच्छी जायां हाल मेरा। तेरे मिलन लेई रूह तरसदी। तेरे मिलन लेई रूह तरसदी। जल बिना मछली नमानी, ओ पुच्छी जायां हाल मेरा। जियां जल बिना मछली नमानी, ओ पुच्छी जायां हाल मेरा। कीते आ मैं जगत दे हवाले, ओ पुच्छी जायां हाल मेरा। कीते आ मैं जगत दे हवाले, ओ पुच्छी जायां हाल मेरा। बोलो शंकर भगवान की जय। तो कल इस कथा दी विराम ऐ, कल एह् कथा मुक्की जानी। कल कथा दा समय ऐ 10 बजे कलश यात्रा। जेह्ड़े कलश रक्खे दे न असें ओह् परवाने लेई। 9:30 बजे पूर्णाहुति होई जानी, 10 बजे कलश यात्रा, फिर कलश यात्रा चों वापस आनियै ते कथा होग। फिर जिन्ने टाइम सिद्धा कथा होग, ओह्दे बाद च फिर लंगर होग। जेह्ड़ी कथा रेही ऐ, ओह् बाकी कल सारी सनागे। तो तुसें जिनें जिनें कलश यात्रा च जाना, कल 10 बजे आई जान। बाकी सूचना साढ़े पंडित कुलदीप जी देङन, जेह्ड़ी बी होग। ते दूसरा, आओ इक भजन गाने आं, फिर ओह्दे बाद च आरती करनी। पंडित, देई लैओ सूचना जेह्ड़ी कोई देनी ऐ। हां, अज्ज शामी बी कीर्तन ऐ। मती माताएं दी डिमांड ऐ कि माता लोई दी कथा सुननी ऐ। करमे आह्ली दे घर संत परौह्ने, भागे आह्ली दे अज्ज रातीं बी सत्संग ऐ, 9 बजे कोला लेइयै 11 बजे तक। 7 ते हून बज्जने आह्ले न, 2 घैंटे तुस रैस्ट करी लैओ, घरा फराटी मारी आओ। रुट्टी इत्थै खानी तुसें, रुट्टी खाइयै घरा चैक करियै ते आई जाओ। ते रातीं बी कीर्तन ऐ 2 घैंटे। अज्ज लास्ट दिन ऐ, छेमें दिन भगवान दी फराटी होंदी। श्याम दे कमले, नी मैं कमले, नी मैं कमले, श्याम दे ताड़ी मारिए। नी मैं कमले, नी मैं कमले, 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 नी मैं कमले, गुरां दे कमले, नी मैं कमले, नी मैं कमले, श्याम दे कमले, नी मैं कमले, नी मैं कमले, श्याम दे कमले, नी मैं कमले। ओहो। ओए हारां वाले ने सानू कमली कीता। हारां वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। राधा वाले ने सानू कमली कीता। राधा वाले ने सानू कमली कीता। जहर प्याला नी मैं आपे पीता। जहर प्याला नी मैं आपे पीता। मैं रुल गई, रुल गई, मैं भुल गई, भुल गई, मैं रुल गई, रुल गई, मैं भुल गई, भुल गई। मैं कमल, मैं कमल, श्याम दे कमले, मैं कमले, मैं कमल, श्याम दे कमली, मैं कमली, मैं कमली, श्याम दे कमली, मैं कमली। जय हो। हरि बोल। ओए रोग न रोग न हर कोई कहंदा। रोग न रोग न हर कोई कहंदा। मैनू रोग ना लगा कोई। मैनू रोग ना लगा कोई। रोग न रोग न हर कोई कहंदा। रोग न रोग न हर कोई कहंदा। मैनू रोग ना लगा कोई। सानू रोग ना लगा कोई। ओए आशा मां सानू गल नाल ला लै। आशा मां सानू गल नाल ला लै। आ मोहिना मैनू गल नाल ला लै। आ मोहिना सानू गल नाल ला लै। तेरे जोगी होई, नी मैं कमल श्याम दे कमले, नी मैं कमले, नी मैं कमल श्याम दे कमली, नी मैं कमली। नी मैं कमली श्याम दे कमली, नी मैं कमली। नी मैं कमली श्याम दे कमली, नी मैं कमली। जय हो। हरि बोल श्री राधे। हरि बोल। जय हो, जय हो, जय हो, हरि बोल। ओए श्याम दी खातिर पींगां पाइयां। श्याम दी खातिर पींगां पाइयां। सब सखियां ने झूटण आइयां। सब सखियां ने झूटण आइयां। ओ श्याम दी खातिर पींगां पाइयां। श्याम दी खातिर पींगां पाइयां। सब सखियां ने झूटण आइयां। सब सखियां ने झूटण आइयां। जे श्यामा तुसी आप नहीं आना। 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 ओ साडी भी किस गल्ल दे, मैं कमल श्याम दे कमली, नी मैं कमली, नी मैं कमल श्याम दी कमली, नी मैं कमली। कमली श्याम दे कमली, नी मैं कमली। मैं कमली श्याम दे कमली, नी मैं कमली। आहो। कमली कीता। कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। ओ राधा वाले ने सानू कमली कीता। राधा वाले ने सानू कमली कीता। भुल्ल गए सौह्रे पेके नी आए। भुल्ल गए सौह्रे पेके नी। ओ आ श्यामा मैनू गल नाल ला लै। आ श्यामा सानू गल नाल ला लै। ओए आ श्यामा मैनू गल नाल ला लै। आ श्यामा सानू गल नाल ला लै। होई ना वेले, नी मैं कमली श्याम दे कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, नी मैं कमली। नी मैं कमली श्याम दे। कमली, नी मैं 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 कमली। नी मैं कमली, नी मैं कमली श्याम दे कमली, नी मैं कमली, नी मैं कमली श्याम दी कमली। हरि बोल। श्री राधे। हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होवे श्याम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होवे श्याम ते नच्चना पैंदा ਏ। जब हाथ मिलाए अखियां सोचना पैंदा ਏ। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होए श्याम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होवे श्याम ते नच्चना पैंदा। जय हो। ताड़ी मारिए। श्री राधे। हरि बोल। हरि बोल। जय हो। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा। श्याम दी खातिर नच्चना पैंदा। श्याम दी खातिर नच्चना पैंदा। गुरां दे सामने नच्चना पैंदा। गुरां दे सामने नच्चना पैंदा। गुरां दे दुआरे नच्चना पैंदा। गुरां दे दुआरे नच्चना पैंदा। सामने होए श्याम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होए श्याम ते नच्चना पैंदा ਏ। जय हो। हरि बोल श्री राधे। हरि बोल। जब आप मिलाए अखियां तो अथरू वग जांदे। जब आप मिलाए अखियां तो अथरू वग जांदे। लोकी कमली कमली आखण लग जांदे। लोकी कमली कमली आखण लग जांदे। जब हो जाइए बदनाम ते नच्चना पैंदा ਏ। जब हो जाइए बदनाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होवे श्याम ते नच्चना ਏ। सामने होवे श्याम ते नच्चना पैंदा ਏ। जय हो। हरि बोल, सब गाइए। हरि बोल। हरि बोल। जय हो, ताली। जब श्याम नाल यारी हो जांदी। शाम नाल यारी हो जांदी। जब शाम नाल यारी हो जांदी। शाम नाल यारी हो जांदी। लोक लाज परवाह ना रैंह्दी। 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 जब प्यार हो जाए शरेआम नच्चना पैंदा ਏ। जब प्यार हो जाए शरेआम नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा। जय हो। हरि बोल, राधे। हरि बोल। गोरां दे दुआरे अज्ज नच्चना। पैरां विच घुंघरू पा के। गोरां दे दुआरे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। गोरां दे दुआरे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। गोरां दे दुआरे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। अपने गुरां लई हार बनानियां। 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 हार पुआ के अज्ज नच्चना। पैरां विच घुंघरू पा के। हार पुआ के अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। हार पुआ के अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। हार पुआ के अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा। ओ नच्चना पैंदा, नच्चना पैंदा। शाम दी खातिर नच्चना पैंदा। ओए शाम दी खातिर नच्चना पैंदा। गुरां दे दुआरे नच्चना पैंदा। गुरां दे दुआरे नच्चना पैंदा। गुरां दे सामने नच्चना पैंदा। गुरां दे सामने नच्चना पैंदा। सामने होए शाम नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाम नच्चना पैंदा ਏ। राधे। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ਏ। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ਏ। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। सारे खड़े होइयै आरती करी लैओ भगवान दी, फिर 9 बजे आई जाएओ। हे गिरधर तेरी आरती गाऊं। बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। आरती गाऊं, प्यारे तुमको मनाऊं। आरती गाऊं, प्यारे तुमको रिझाऊं। हे गिरधर तेरी आरती गाऊं। हे गिरधर तेरी आरती गाऊं। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे, मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे। प्यारी बंशी मेरो मन मोहे, प्यारी बंशी मेरो मन मोहे। देख छवि बलिहारी मैं जाऊं, देख छवि बलिहारी मैं। राधे गोविंदा तेरी आरती गाऊं, श्री राधे गोविंदा तेरी आरती गाऊं। चरणों से निकली गंगा प्यारी, चरणों से निकली गंगा प्यारी, जिसने सारी दुनिया तारी, जिसने सारी दुनिया तारी। मैं उन चरणों के दर्शन पाऊं, मैं उन चरणों के दर्शन पाऊं। श्री रास बिहारी तेरी आरती गाऊं, श्री रास बिहारी तेरी आरती गाऊं। के संग में सोहे वृषभानु दुलारी, संग में सोहे वृषभानु दुलारी। श्री ललितादिक सब सखियां प्यारी, ललितादिक सब सखियां प्यारी। मैं उन चरणों के गुणगान गाऊं, मैं उन चरणों के गुणगान गाऊं। श्री शैल बिहारी तेरी आरती गाऊं, श्री राधे गोविंदा तेरी आरती गाऊं। कि श्री हरिदास के प्यारे तुम हो, श्री हरिदास के प्यारे तुम हो। मेरे मोहन जीवन धन हो, मेरे मोहन जीवन धन हो। वास सदा वृंदावन पाऊं, वास सदा गुरु चरणों में पाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। आरती गाऊं प्यारे हृदय में बसाऊं, आरती गाऊं प्यारे दिल में बसाऊं। हे गिरधर तेरी आरती गाऊं, हे गिरधर तेरी आरती गाऊं। तेरी आरती गाऊं, तेरी आरती गाऊं, तेरी आरती गाऊं, तेरी आरती गाऊं। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 49 शक्तिपीठों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी शालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। शक्ति भक्तों की जय। धर्म की जय हो। अधर्म का विनाश हो। प्राणियों सत्यवाद विश्व का कल्याण। जयकारा शेरा वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे। हर हर महादेव। शिव शंभो। सारे लंगर खाइयै जाना, लंगर।